दर्शन सतगुरु आए ओ, एकियो करो दर्शन सतगुरु आए। सतगुरु आए मेरे भाग जगाए, अल्ले वाले आए मेरे भाग जगाए। ओ करो दर्शन सतगुरु आए ओ, करो दर्शन सतगुरु आए। दुनिया नू वेख मेरियां रज गईयां अखियां, दुनिया नू वेख मेरियां रज गईयां अखियां, गुरां जी नू वेख मेरियां रज नहीं अखियां, गुरां जी नू वेख मेरियां रज नहीं अखियां। ओ करो दर्शन सतगुरु आए ओ, करो दर्शन सतगुरु आए। इन्हां अखियां तो मैं जिंद जान बारां, इन्हां अखियां तो मैं जिंद जान बारां, इन्हां अखियां नाल मैं गुरां नू निहारां, इन्हां अखियां तो मैं गुरां नू निहारां। ओ करो दर्शन सतगुरु आए, ओ करो दर्शन सतगुरु आए। हरि बोल श्री राधे। मैं मर जावां मेरियां जीवन अखियां, मैं मर जावां मेरियां जीवन अखियां, गुरां दे दीदार लई मैं सांभ सांभ रखियां, गुरां दे दीदार लई मैं सांभ सांभ रखियां। ओ करो दर्शन सतगुरु आए ओ, ओ करो दर्शन सतगुरु आए। हरि बोल श्री राधे। दुनिया नू वेख मेरियां रज गईयां अखियां, दुनिया नू वेख मेरियां रज गईयां अखियां, गुरां जी नू वेख सतगुरु आए, सतगुरु आए मेरे भाग जगाए, अल्ले वाले आए मेरे भाग जगाए। ओ के ओ करो दर्शन सतगुरु आए, ओ के ओ करो दर्शन सतगुरु आए, ओ के ओ करो दर्शन सतगुरु आए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। ओम, ओम, ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कवि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। पवन सुत हनुमान की जय। रामचरित मानस की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। उमा महेश्वर भगवान की जय। राधा वर कृष्ण भगवान की जय। जानकीनाथ भगवान की जय। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकर सुधार। बरन रघुबर बिमल जसु, जो दाय बुद्धिहीन तन जानिके, सिमरियो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम सीताराम। सीताराम सीताराम। सीताराम सीताराम। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिन लोक उजागर। जय सिया राम बोलो जय सिया राम। रामदूत अतुलित बल धामा, पवन सुत पवन सुत नामा। जय सिया राम बोलो जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम बोलो जय सिया राम। सारे बोलो। कंचन वरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम बोलो जय सिया राम। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे। जय सिया राम बोलो जय सिया राम। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम बोलो जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करहे को आतुर। जय सिया राम बोलो जय सिया राम। प्रभु चरित सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम बोलो जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम बोलो जय सिया राम। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय सिया राम बोलो जय सिया राम। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्ष उर लाए। जय सिया राम बोलो जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। जय सिया राम बोलो जय सिया राम। सहस बदन तुमरो यश गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जय सिया राम बोलो जय सिया राम। यम कुबेर दिगपाल जहांते, कवि कोविंद कहि सके कहांते। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुम उपकार सुग्रीव कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जय सिया राम बोलो जय सिया राम। युग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जल दिहि लाँघिते अचरज नाहि। जय सिया राम बोलो जय सिया राम। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। जय सिया राम बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। जय सिया राम बोलो जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम बोलो जय सिया राम। आपन तेज समारो आपै, तीनों लोक हाँकते काँपै। जय सिया राम बोलो जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। जय सिया राम बोलो जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम बोलो जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम बोलो जय सिया राम। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम बोलो, जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। जय सिया। मिटे सब पीरा जो सुमरे, मिटे सब पीरा जो सुमरे हनुमत बलवीरा। जय सिया राम बोलो, जय सिया राम। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जय सिया राम बोलो, जय सिया राम। जो शत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महा सुख होई। जय सिया राम बोलो, जय सिया राम। जो जन पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। जय सिया राम बोलो, जय सिया राम। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे ध्यान हृदय मह टेरा। जय सिया राम बोलो, जय सिया राम। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर रूप। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम सीता राम। मंगल भवन अमंगल हारी, प्रभु दशरथ अजर बिहारी। श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, कुछ सुनदे अपनी सना। मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, ओ हारां वालड़िया। कुछ सुनदे अपनी सना। हारां वालड़िया। हरि बोल। हरि बोल, जय हो, हरि बोल। श्री राधे। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। मुरली वालड़िया। ओ किते साडी गली वल आ। कुछ सुनदे अपनी सना। बंसरी वालड़िया। जय हो। हरि बोल, श्री राधे। तारक रामा। रोज मैं तैनूं याद करावां। तू ते देना रोज भुलाओ मुरली वालिया। ओए तू ते देना रोज भुलाओ मुरली वालिया। किते साडी गली वल आ। कुछ सुनदे अपनी सना। बंसरी वालिया। जय हो। जय हो श्री राधे। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाल औंदियां बावां। काग उडावां नाल औंदियां बावां। साडे we कर बेरा बाओ मुरली। किते साडे we कर बेरा बाओ मुरली वालिया। किते साडी गली वल आ। हारां वालिया। कुछ सुनदे अपनी सना। बंसरी वालिया। हो। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानूं भी अपना मनाओ मुरली। ओए किते सानूं भी अपना मनाओ मुरली वालिया। श्री राम जय राम, जय जय राम। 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 तो भगवान श्री राम कहते हैं, कि मेरा उस जीव कन्नै गै नाता ऐ जिस कोल मेरी भक्ति। पर महाराज आखदे हे, जब तक बंदे दा मन आहार बहार शुद्ध नहीं हो। मैं इक बारी महाराज दा सत्संग सुनेआ, उ'नें गल्ल आखी, आहार और विहार, जब तक मनुक्ख दा शुद्ध नहीं हो, ओह्दा मन शुद्ध नहीं होई सकदा। और जिदा मन शुद्ध नहीं, उसी ना कथा दा स्वाद आई सकदा, ना सत्संग दा स्वाद आई सकदा, ना गै भगवान दे नाम दा स्वाद आई सकदा। शुद्ध मन आह्ला गै स्वाद लैंदा। पैह्ले ते साढ़ा आहार विहार शुद्ध नहीं। आहार खाना, ओह् शुद्ध नहीं। भजन करने आह्ले मनुक्ख दा आहार बिल्कुल अल्प होना चाहिदा, थोड़ा, जेह्दे कन्नै ओह्दे कोल बेहियै भजन होई सके। इत्थै असें खाई खाई, खाई खाई शरीर ऐसियां टैंकियां बनाई ओड़ी दियां कि सत्संग च औने से तां पुजदे थक्की जन्ने आं। एह् मंदरा दियां पौड़ियां चढ़दे थक्की जन्ने आं, असें कथा केह् सुननी? साढ़ा आसन गै ठीक निं ऐ, बेही गै निं सकदे अस। साढ़े कोल भजन होग? विहार होई गेआ साढ़ा घूमना फिरना, आहार ते होई गेआ खाना शुद्ध, विहार घूमना फिरना शुद्ध। अस जेह्ड़ा घूमा फिरा दे आं, ओह् बी साढ़ा शुद्ध ऐ। साढ़ा मन इन्ना चंचल ऐ, इन्ना चंचल। एह् लगदा ऐ कुतै, पुच्छो अपने मन गी, पुच्छी लैओ तुस। मैं अपनियां, तुलसीदास ने कथा अपने मन गी सनाई। और जिन्ने बी साधु पुरुष ने, ओह् सब अपने मन गी गै समझा दे होंदे। अस अपने मन गी पुच्छचै, क्योंकि भगवान दा रिश्ता मन कन्नै। मन जोत ऐ, मन तू जोत स्वरूप है, अपना मूल पहचान। मन जोत ऐ। पैह्ले विचार करचै कि साढ़ा मन किन्ना चंचल ऐ। कथा च बैठे दे बी एह् कथा नेईं सुनदा। पूजा बिच बैठे दे बी एह्दा पूजा बिच मन नेईं लगदा। मंदर गेदे बी एह्दा मन भटकदा रौंह्दा। फिर इसदा कल्याण कि'यां होना? कि'यां कल्याण होना? बैठे दे कथा च होन्ने आं, मन साढ़ा बाहर घुम्मा दा होंदा। इक जगह टिकदा गै नेईं, टिकियै बौंह्दा गै नेईं। तां अर्जुन ने भगवान गी आखेआ हा, भगवान ने गीता विच अर्जुन गी आखेआ, "अर्जुन, तू मन गी बस च कर। सारे पासें दा एह् मन रोक ते इसी पैह्ले इक जगह खलैर।" फिर तेरा मन मेरी कथा सुनने च लग्गना ऐ, गीता सुनने च। जे तेरा मन गै नहीं खड़ोता ते तुगी गीता सनाने दा फायदा केह्? अर्जुन ने हार मन्नी लेई। अर्जुन आखा दा, "भगवान, हवा गी रोकना आसान, पर इस मन गी रोकना बड़ा मुश्किल। मन दी गति हवा कोलू भी तेज।" अद्धे सकैंटा च सारा हिंदुस्तान घूमियै वापस आई जंदा। अमरीका, अफ्रीका ताड़ी होई जंदा अद्धे सकैंट च। क्यों? इस मन गी अजे कोई सहारा नहीं मिलेआ, आसरा नहीं मिलेआ। आसरा नाम, जे नाम मिले दा भी है कुसै गी, ते उस नाम उप्पर अजे विश्वास नहीं, तां भड़का दा। जिस दिन असेंगी नाम उप्पर विश्वास होई गेआ, उस दिन इसदी भड़कना बंद होई जानी। नाम ते सारें गी लब्भे दा, पर नाम उप्पर अजे आस्था विश्वास नहीं। और समां इन्नी स्पीड च जा दा, इन्नी स्पीड च जा दा, इन्नी स्पीड च जा दा कि समें ने असेंगी बलगना नहीं। दिखदे दिखदे जवानी लंघी गेई, बचपन लंघी गेआ, बुढ़ापा आई, पता गै नहीं लग्गा कुसलै लंघी गेआ। लग्गा पता? अजे भी मन नहीं खड़ोआ दा ऐ, चंचल। अस अपने मन गी प्रश्न करियै पुच्छचै कि तू कथा च बैठे दा, तू कथा सुना दा? जे कथा सुनग ते बदली जा। मन ओह्दा गै बदलदा ऐ जेह्ड़ा मन कथा सुनदा ऐ। जीवन ओह्दा गै बदलदा ऐ जेह्ड़ा कथा सुनदा ऐ। जेह्ड़ा मन कथा नहीं सुनदा, ओह् मन बदलदा भी नहीं। राम कथा गोस्वामी तुलसीदास जी सना दे। गोस्वामी तुलसीदास जी आखा दे, कि राजे दशरथ दे कन्ना कोल इक बाल चिट्टा होया, पग्ग टेढ़ी होई, मुकुट टेढ़ा होया। राजे जनक ने सोचेआ कि हुन भजन करना चाहिदा, एह् अयोध्या दी जिम्मेवारी, इस घ्रिस्त दी जिम्मेवारी राम गी सौंपी ओड़नी चाहिदी। हुन मेरा समां जेह्ड़ा ओह् भजन करने दा होई गेआ। उम्र 60 साल होई गेई। बड़ा सुंदर विचार आया राजे दशरथ दे अंदर, क्योंकि पुन्न होन ते इ'यै लेहा विचार औंदा, भजन करने दा मन करदा, पुन्न होन। जे पुन्न नेईं होन ते बुढ़ापे च बी भजन च मन निं लगदा। पर फिर इस घोर कलयुग दे बिच ते लगदा गै नेईं। जिन्ना मर्जी बंदे दा शरीर रोगी होग, खाने कोलों मुड़दा नेईं। आखदा, "मरी जांग, लेकिन परहेज नेईं करना।" कुसै गी आखो भई तुगी शुगर ऐ, गजरेला बने दा नेईं खायां, मुड़ग? तुस अपने आप गी पुच्छो, होई सकदा जलेबियां बनी दियां होन ते शुगर आह्ले मुड़ी जाङन, नेईं खंदे, क्योंकि मुफ्त थ्होनी ऐ। पैसें कन्नै होंदे, फिर खरे कोई परहेज होई गै जंदा। शुगर आह्लियां दो टिक्कियां खाई लैगे, पर जलेबियां खानियां खानियां। परहेज निं होआ दा महाराज, हस्सने दी गल्ल निं। दिक्खो मन किन्ना चंचल ऐ। मन दे किन्ने अस बस च होई गेदे आं। मन दा किन्ना साढ़े शरीर उप्पर राज होई गेदा। हालांकि इस मन उप्पर साढ़ा राज होना चाहिदा, पर उल्टा होई गेदा, मन दा राज इस शरीर उप्पर होई गेदा। ते मन चांह्दा गै नेईं कि कोई भजन करे। उं'दे मन भजन करदे जिं'दे मन बस च न महाराज जी, जिं'दे मन काबू न। साढ़ा मन काबू ऐ निं, भड़का दा। मन उं'दे बस च होंदे जि'नेंगी लगातार सत्संग मिले, अच्छे महापुरुष, फिर ऐ अच्छी संगत मिले, फिर ऐ। राजे दशरथ ने गुरु वशिष्ठ कन्नै सलाह कीती, "गुरुदेव, मेरी 60 साल आयु होई गेई ऐ, हून बाल पक्कन लगी पे न, चिट्टे होन लगी पे न, मेरी मर्जी ऐ कि राम गी राज्य देइयै मी कोई बन गी जां ते भजन करां अपनी रानियें समेत।" गुरु ने आखेआ, "राजन, बड़ी अच्छी सलाह, बहुत अच्छी सलाह। अपने लेई कुछ करना चाहिदा मनुक्ख ने। मनुक्ख आए दा भजन करना। जिसलै बंदा जिम्मेवारियें कोलों मुक्त होई जाए ते फिर उन्नूं भजन करना चाहिदा। पर भजन च मन लगदा उ'नें लोकें दा जिं'दे पुन्न होन, पुन्न बगैर भजन च मन निं लगदा। पाप जेह्ड़े मन लग्गन गै निं दिंदे।" तो सवेरे त्यारी होई गेई राम राज्य, मुहूर्त निकली गेआ कि राम गी राज्य देना ऐ ते राजे ने बन गी जाना भजन करने वास्तै। पर विधि गी मंजूर नहीं ही। बंदा बड़ा कुछ सोचा दा कि अगले साल मी एह् करंग, पर बंदे दी सोच कन्नै कक्ख निं होना, होना ओह् ऐ जो भगवान ने सोचे दा। कदें बंदे दियां सोचां पूरियां निं होइयां, सोचां ओह्दियां पूरियां होनियां। बंदे गी सिर्फ सोचने दा अधिकार ऐ, पूरा होना ओह् भगवान दे हत्थ। तो राम राज्य दी जिसलै त्यारी होन लगी, देवतें दिक्खेआ, ओहो, एह् ते कम्म खराब होई गेआ सारा। जे राम गी राज थ्होई गेआ ते राम दा अवतार इस लेई थोड़े होए दा, राम दा अवतार ते होए दा राक्षसें गी मारने लेई। देवतें सोचेआ ते उल्ट होई गेआ। उस मौके सारे देवते कट्ठे होइयै माता सरस्वती कोल गे, जेह्ड़ी जीभा पर बेहियै बोलदी ऐ। सरस्वती मैया गी सारे देवतें आखेआ, "मैया, साढ़ी मदद कर कि दशरथ दी जीभा पर बेहियै राजे दशरथ कोलू खुआ कि राम गी बनवास होना चाहिदा।" माता सरस्वती आखा दी कि देवताओ, थुआड़ा दमाग खराब होए दा। राजा दशरथ इन्ना धर्मात्मा राजा, भगवान दा पिता, मेरी केह् जरूरत ऐ कि ओह्दी जीभा पर बेहियै एह् अक्ख खुआई ओड़ां? जिनें लोकें दा धाम बिच वास ऐ, अयोध्या वास ऐ, जेह्ड़े सरजू दा जल पींदे न, अयोध्या रौंह्दे न, राम राम जपदे न, उंदी जीभा पर ते में बेही गै निं सकदी। में ओह्दी जीभा पर बेही सकनी आं जेह्ड़ा पापी बंदा हो, जेह्ड़ा राम कोलू विमुख हो। पूरी अयोध्या दे विच नजर मारी देवतें, माता सरस्वती ने कि कुदी बुद्धि बगाड़ां। कोई अयोध्या च ऐसा बंदा नहीं लब्भा कि जिदी जीभा पर में बेहियै ते ओह्दे कोल उल्ट खुआं। इक औरत लब्भी जिदा नाम मंथरा। मंथरा अयोध्या दी रौह्ने आह्ली नहीं ही। मंथरा ककेई देश दी रौह्ने आह्ली, ककेई कन्नै दाजा विच आई दी दासी। अयोध्या च रौंह्दी ऐ ही, खंदी अयोध्या दा हा, पर गुण ककेई देश दे गांदी। रौंह्दी दशरथ दे राज विच, पर राम दी निंदेआ करदी। राम कथा नहीं सुनदी। अयोध्या च रहियै भी अयोध्या गी दिक्खी दिक्खियै जलदी ही। जिसलै अयोध्या दे विच कोई तरक्की होंदी ही ते ओह् जलदी बड़ी ही, सड़दी बड़ी ही। केइयें लोकें दे सुभाऽ होंदे न, कुसा दे घर अच्छा कर्म होआ दा होऐ ते ओह् जलन लगी पौंदी, सड़न लगी पौंदी। एह् जलने आह्ला सुभाऽ बड़ा भैड़ा होंदा। एह् ओह्दा होंदा जेह्ड़ा सत्संगी नेईं होऐ। अयोध्या दी तरक्की गी दिक्खियै जलदी ही, राम दा नां लैंदी नहीं ही, भजन करदी नहीं ही, सारी दिन लोकें दी निंदेआ करदी ही। उसी सुआ निंदेआ दे कम्म कोई नहीं ही। सरस्वती ने आखेआ, "इदी बुद्धि बगाड़ी सकदी, क्योंकि एह् ना कथा सुनदी ऐ, उल्टा सारी दिन निंदेआ च अपना समां गुजारदी ऐ।" जेह्ड़ा निंदेआ करने आह्ला बंदा, ओह्दी गै बुद्धि बिगड़दी, कथा सुनने आह्ली नेईं। तो देवतें भेजेआ सरस्वती गी, देवते सरस्वती मंथरा दी जीभा पर आनी बैठी। और मंथरा जेह्ड़ी ऐ, एह् अयोध्या दी रौह्ने आह्ली है नहीं, एह् ककेई देश दी, ककेई दी दासी ही। एह् दाजा च आई। खंदी अयोध्या दा हा, गुण अपने ककेई देश दे गांदी। मंथरा कौन हा? उन्न ककेई गी पाले दा बी ऐ। ककेई दा जेह्ड़ा पिता हा ना अश्वपति, उसी गुरु कृपा कन्नै ऐसी ज्ञान ही कि ओह् सारे जानवरें, पशु पक्षियें दी भाशा गी जानदा। एह् कीड़ी केह् बोला दी ऐ, एह् चिड़ी केह् बोला दी ऐ, कां केह् बोला दा ऐ, गौ केह् बोला दी ऐ, भैंस केह् बोला दी ऐ, उसी सारियां भाशां समझी जंदा। इक दिन ओह् रुट्टी खा दा हा ते घर आह्ली कोल बैठी दी। अश्वपति राजा सारे जीव जंतुएं दी भाशा जानदा हा, उन्न कुसै जीव दी भाशा समझियै ते गड़ाका मारेआ। रानी गी शक पेई गेआ कि मेरे अल दिक्खियै हस्सा दा। रानी आखन लगी, "महाराज, तुस रुट्टी खंदे हस्से कैह्ली?" उन्न आखेआ कि "रानी, एह् कोई गुप्त राज ऐ, तूं केह् करना पुच्छियै? क्योंकि गुरु ने मिगी शिक्षा दित्ती दी ऐ, ज्ञान दित्ते दा, भई तूं सारे पशु पक्षियें दी भाशा गी जानगा, उंदी समझी लै करगा, ते जे तू कुसै गी दसगा ते अनर्थ होई जा। ते तू पुच्छियै केह् लैना?" आखले, "ना, मिगी दस्सो।" रानी ने बड़ी जिद कीती, हठ कीता। राजा अश्वपति अपने गुरु कोल गेआ, "गुरु जी, इ'यां इ'यां रानी जिद करा दी ऐ, ते में केह् करां?" उन्नै आखेआ, "रानी दा त्याग करी।" राजे अश्वपति ने ककेई दी मां दा त्याग करी ओड़ेआ। ककेई निक्की हारी ही ते ककेई गी पालेआ मंथरा ने। मंथरा फिर दाजा बिच आई गेई ककेई दा साथ देने लेई, ककेई दा मदद करने वास्ते। ओह् मंथरा दी जीभा पर जाई बैठी सरस्वती, जिन्नै राम गी बनवास दित्ता। राम राज्य दी त्यारी होआ दी, घर घर उत्सव होआ दे, सारी दुनिया अयोध्या वासी खुश न कि सवेरे राम गी राज्य होई जाना, साढ़ा राजा राम बनी जाना, सारी प्रजा खुश ऐ। पर इक अयोध्या च मंथरा ऐसी ऐ जेह्ड़ी दुखी ऐ, जिसी राम दा राज्य पसंद नहीं ऐ, जेह्ड़ी राम दी निंदेआ करदी, राम कथा नहीं सुनदी। खंदी अयोध्या दा हा, निंदेआ अयोध्या दी करदी, खुश नहीं ऐ। साढ़े इस भारत देश च भी बड़े लोक न ऐसे, खंदे भारत देश दा, ते देश दी तरक्की दिक्खियै ते जलदे। बड़े न ऐसे मंथरा इत्थे जेह्ड़े देश द्रोही होंदे। ओह् मंथरा हा देश द्रोही। उस्सा समें सारी अयोध्या त्यारी करा दी, मंथरा लंघा दी। उन्न पुच्छेआ कि त्यारी कैह्दी होआ दी, खुशियां कैह्दियां मनाई जा दियां? उन्न आखेआ, "तुगी निं पता, तू अयोध्या च रौह्नी ऐ, आ कल राम साढ़ा राजा बनना।" बस इन्नी गल्ल आखी। ओह् देवतें दा कम्म बनाने लेई आई दी ही। सरस्वती जीभा पर बेही गेदी ही, बुद्धि भ्रिष्ट होई गेदी ही। फटोफट जल्दी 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 ककेई दे मैह्लें च गेई। ककेई गी जाइयै आखन लगी, "ककेई, सारा बेड़ा गर्क होई।" ओह् आखन लगी, "ओह् कैह्दा बेड़ा गर्क होई? तू कोई सैल शब्द बोला कर। तुगी किन्ने बारी आखेआ कि तू सारी दिन जलदी रौह्नी होन्नी ऐ अयोध्या गी दिक्खियै, सारी दिन लोकें दियां निंदेआ करदी रौह्नी होन्नी ऐ, तुगी होर कोई कम्म निं ऐ? बुड्ढी होई गेदी ऐ, कोई कथा सुना कर।" ते जिन्न जवानी च कथा निं सुनी दियां, ओह् बुड्ढी होंदे, बुड्ढी होइयै, जिसलै बुढ़ापा आंदा, फिर ओह् गली गली भड़कदियां। लोक उ'नेंगी घर बी निं बड़न दिंदे। एह् पक्की गल्ल। जिन्न जवानी च कथा नेईं सुनी दी, ओह् बुढ़ापे च ओह् घर टिकियै निं बेही सकदा बंदा। गली गली भड़कदा रौह्ग, क्योंकि मन ओह्दा इन्ना चंचल होई गेआ। उन्न फिर सवेरे उट्ठियै पंज सत्त घर फिरने फिरने ना निंदेआ करने वास्ते। आदत ऐ ना, ओह् मंथरा दी आदत ऐ। उन्न आखेआ, "केह् होई गेआ तुगी? में किन्ने बारी आखेआ कि जला निं कर, लोकें दी निंदेआ निं करा कर, कैह्दा बेड़ा गर्क होई गेआ?" उन्न आखेआ, "बेड़ा गर्क केह् होई गेआ कि मी आवा दी ही, कौशल्या दे मैह्लें कोल पुज्जी, ते कौशल्या आखा दी कि सवेरे राम गी राज देना ऐ ते भरत गी देश नकाला देई ओड़ना ऐ। ककेई गी में अपनी दासी बनाई लैना।" कोलू गल्लां बनाइयै, कोलू गल्लां बनाने दी बी बड़ी जाच होंदी केइयें गी। कुसै दा घर फाड़ने लेई कोलू लचार लाई लैंदे लोक। अपने कोलू गै बनाई गल्लां। सवेरे राम गी राज होई जाना, कौशल्या राज माता बनी जानी, तू कौशल्या दी दासी बनी जाना, तेरे पुत्रा ने राम दा सेवक बनी जाना। अनर्थ होई गेआ। उन्न आखेआ, "शुक्र ऐ कुतै इ'यै लेई खबर तू सनाई ऐ, राम राजा बनी गेआ, मेरा राम राजा बनी गेआ।" ककेई आखा दी, "ते मी तुगी मूंह मंगा नाम देंग। इक बारी राम राजा बने, मी राम दी आरती करंग, ते फिर जे तू अक्खां मंगी ते मी तुगी अक्खां बी देई ओड़ङ। मी ओह् दिन ते कदुआं दे दिक्खा दी आं कि मेरा राम राजा बने। मंथरा आखा दी, तेरे भाग सड़ी गे। आखा दी, सड़ी निं गे, जागी गे। पर चुगली बड़ी बड्डी चीज होंदी महाराज। ओह् ककेई जेह्ड़ी राम गी रोज राजे दशरथ गी आखदी ही, "कदूं राम गी तुसें राजा बनाना? जल्दी राम गी राजा बनाओ, जल्दी राम गी राजा बनाओ।" ककेई रोज आखदी ऐ दशरथ गी, अज्ज राम राजा बनने दी त्यारी करा दे, ते मंथरा ने ऐसी चुगली लाई, ऐसी चुगली लाई, चार गल्लां सनाई सनाई। जिसलै उन्नै आखेआ कि ककेई ने, जिसलै उन्नै निंदेआ कीती राम दी, ते ककेई ने धफ्फड़ मारेआ ओह्दे मूंहा कि तूं ऐवें जलदी रौह्नी होन्नी ऐ अयोध्या गी दिक्खी दिक्खी, तूं ऐवें राम दी निंदेआ करदी रौह्नी होन्नी ऐ, तूं ऐवें दीदी कौशल्या दी निंदेआ करदी रौह्नी होन्नी ऐ। धफ्फड़ मारेआ, सुट्टी ओड़ी परे। फिर सोचेआ, "नेईं, इन्न मिगी पाले दा, मेरे कन्नै दाजा च आई दी ऐ, इस बुड्ढी दा होर कौन ऐ?" फिर दया आई, पर ओह्दी जीभा पर बैठी दी सरस्वती। उस्सा मौके ककेई फिर उसी चुप करान लगी पेई। उन्न सोचेआ, "हुन मेरे बस च होई गै गेई लभदी।" उस्सा मौके मंथरा ने एह् गल्ल आखी कि अजें बी तू संभली जा, सारी उम्र तुगी कौशल्या दी दासी बनियै रौह्ने पौना, जे राम राजा बनी गेआ ते तेरे पुत्तरा गी सारी उम्र राम दा नौकर बनियै रौह्ने पौना। महाराज जी, चुगली बड़ा कुछ करी ओड़दी, ककेई दा बी मन बदली गेआ। आखन लगी, "हां, गल्ल ते स्हेई ऐ, फिर मैं केह् करां?" उन्नै आखेआ, "तू दो वरदान, राजे कन्नै वचन कीते दा द'ऊं वरदानें दा, ओह् मंगने दा समां आई गेआ। मंग।" केह्? "इक वरदान मंग कि मेरे पुत्तर भरत गी अयोध्या दा राज मिलना चाहिदा, और दूआ वरदान एह् मंग कि राम गी 14 साल बनवास होना चाहिदा।" बस, सारा खेल बिगड़ी गेआ। सारियां त्यारियां होआ दियां न। राजा दशरथ सोचा दा भई ककेई गी मैं आपूं जाइयै मबारक देंग। सारें गी पता हा, पर सिर्फ ककेई गी नेईं पता। ककेई अग्गें केह् करदी, कोप भवन च चली गेई। सुहाग दियां सारियां नशानियां खोली बैठी, चूड़ियां खोली बैठी, बिंदी खोली। राजा दशरथ जिसले ककेई दे भवन च गे, मैह्लें च, अग्गें ककेई कोप भवन च बैठी दी। राजा दशरथ आखा दा ककेई गी कि अज्ज इन्ना खुशी दा दिन, मैं तुगी खुशी दी खबर सनान आया, ते तू सुहाग दियां सारियां नशानियां खोलियै इ'यां लेटी दी जि'यां कोई नागन लेटी दी होंदी, क्रोध च, गुस्से दे विच। मंथरा ने सारा कम्म खराब करी ओड़ेआ। मंथरा कु'न ऐ? बाह्रा दी। जिसलै बाह्रा दियां सलावां घरा च आन लगी पौन ते घर फट्टी जंदी। घर फटदा कुसलै ऐ? जिसलै बाह्रा दियां सलावां अस लैचै, अपने परिवार दियां सलावां निं लैचै, बाह्रा दियां लैचै, घर उसलै फटदे। मंथरा अयोध्या दी नेईं, मंथरा बाह्रा दी रौह्ने आह्ली। उस्सा समें राजा पुछदा ऐ कि मी खुशी दी खबर देना चाहना कि तू रोज मिगी आखदी ही, "राम गी राजा बनाओ, राम गी राजा बनाओ", ते राम गी राजा बनाने दी त्यारी होआ दी, ते तुगी केह् होई? अज्ज तू आखदी, "मी इक वरदान मंगना, तुसें मेरे कन्नै वचन कीते दा द'ऊं वरदानें दा।" अज्ज मी मंगने, उन्नै आखेआ, "दो की मंगने, 100 मंग।" अज्ज ते मी बड़ा खुश आं। केह् वरदान मंगने, दस। उन्नै आखेआ, वरदान मंगने, सुनहु प्राण प्रिय बाबत जी का, देहु एक बार तहि टीका। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। कि पैह्ला वरदान मिगी एह् देओ कि अयोध्या दा राज मेरे भरत गी मिलना चाहिदा। राजा दशरथ आखा दे, "कोई गल्ल नहीं, एह् बी अच्छी गल्ल ऐ।" राम तां बी बड़े खुश होङन, क्योंकि राम भरत कन्नै बड़ा प्रेम करदे न, एह् कोई माड़ी गल्ल थोड़ी। एह्दे च कोप भवन च जाने आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? कौशल्या बी बड़ी खुश होग, राम बी बड़े खुश होङन, भरत गी राज मिले। पर आखा दी, "मी इक होर मंगना ऐ।" उन्नै आखेआ कि मांग्यो दूसर बर कर जोरी, श्री राम जय राम जय जय राम। तापस भेष बसेसि उदासी, 14 बरस राम बनवासी। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। दूआ वरदान मिगी एह् देओ, पैह्ला कि अयोध्या दा राजा मेरा भरत बनना चाहिदा, ते दूसरा वरदान एह् देओ कि राम गी 14 साल दा बनवास होना चाहिदा, तापस वेश। तापस वेश बसेसि उदासी। उदास, कुसा नगर च नहीं जाना, कुसा बस्ती च नहीं जाना, नंगे पैरें। और 14 साल दा बनवास, कोई समग्री नहीं लेइयै जाना अयोध्या दा, खाली हत्थ। 14 बरस राम बनवासी। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बस इन्नी गल्ल सुनदे राजा दशरथ धड़ाम कीती धरती पर डिग्गी। जिसलै उन्नै आखेआ राम गी बनवास, राजा दशरथ जोरी जोरियै रोन लगी पे। आखा दे, "एह् डैने, तू केह् मंगेआ? एह् केह् मंगा दी तू? अजें बी अपना वचन वापस लेई लै। भरत गी राज मिली गेआ, अच्छी गल्ल ऐ, पर राम गी बनवास क्यों? राम ते मेरे प्राण न, राम बगैरा ते मैं इक घड़ी नहीं कड्ढी सकदा। राम बगैरा अयोध्या दा खंडर होई गेआ, अयोध्या तबाह होई गेआ, हजारां मौतां होई जाङन राम दे जाने पर। राम ते लोकें दे दिलें च बस्से दा ऐ। तुगी राम कन्नै केह् नफरत ऐ? भरत ते राम बगैरा नहीं रेही सकदे, राम भरत बगैरा नहीं रेही सकदे। अजें बी वचन वापस लेई लै।" आखा दी, "राजा, में अपने मंगे दे वचन मंगे न, दुखी किस गल्ला होया तूं? एह् वचन मिगी दे, जित्थूं मर्जी दे, तूं वचन कीते दा ऐ।" इस करियै राजा, तेरे अंदर कपट ऐ कि राम दा नां सुनदे तुगी इन्ना दुख की होआ दा? मेरा भरत गी राज मिलना, खुशी होनी चाहिदी। उस्सै मौके हा राम, हा राम, राजा दशरथ कर लगी रोआ दे, धरती पर डिग्गा दे, इ'यां जि'यां शरीर च प्राण निकला दे होंदे। उस्सै समें राजा दशरथ आखा दे, कि जा ककेई, मैं तुगी सराप दिन्ना, सराप दिन्ना। तू बड़ा बड्डा पाप कीता ऐ। हून तू विधवा होना ऐ, पर मैं तुगी सराप दिन्ना कि जेह्ड़ा पति दा पुन्न पत्नी गी मिलदा ऐ, मेरे मरने दे बाद तुगी कोई पुन्न नहीं मेरा मिलना। एह् तुगी मैं सराप दिन्ना कि पति पुन्न करे ते अद्धा हिस्सा पत्नी गी मिलदा ऐ। अज्ज दे बाद च तू मेरी पत्नी नहीं ऐ, कोई भी मेरा पुन्न मेरे मरने दे बाद च तुगी प्राप्त नहीं होगा। केई किस्म दे राजे दशरथ ने सराप देई ओड़े, पर ओह् अपनी जबान उप्परा टस दा मस नहीं होई। इन्ना पक्का करी ओड़े दा हा मंथरा ने। तां आखदे, विनाश काले विपरीत बुद्धि जिल्ले बंदे दी होई जंदी, नेईं समझ आंदी, जिन्ने मर्जी समझाने आह्ले। इन्ने चिरा गी सवेरा होया, राजा दशरथ सवेला उठी पौंदे हे, उस दिन राजा दशरथ नहीं उठे। सवेरे राम राज्य दी त्यारी होआ दी। सुमंत मंत्री जेह्ड़े आए कि राजा उठेआ की नहीं? जिल्ले दिक्खेआ ते राजा बेहोश पेदा धरती पर। राजे ने ककेई गी पुच्छेआ कि केह् होया, केह् होया मेरे राजे गी? राती राजा ठीक, हुन केह् होया? उन्नै आखेआ कि राजे गी जो कुछ होया होया, जाओ राम गी बुलाओ। उन्नै आखेआ, साढ़ी द'ऊं जनें दी गल्ला च तुसी आने दी जरूरत नहीं ऐ। मंत्री ने आखेआ, रानी सुन, राजा तेरा कल्ले दा नहीं ऐ, राजा जेह्ड़ा होंदा पूरी प्रजा दा होंदा। जिन्ना तेरा हक ऐ, इन्ना मेरा भी राजे उप्पर हक ऐ। दस्सो कि मेरे राजे गी केह् होया? उन्नै आखेआ, तू राम गी बुला। राम राम करा दे हे, राजा बेहोश होइये, राम राम। सुमंत गे राम गी बुलाने वास्ते, अग्गे राम उठी गेदे हे, स्नान करी बैठे दे हे, तिलक करा दे हे। इन्ने धड़ी सुमंत ने सनाया, राम, राजा बुला दा। उस्सा मौके राम दौड़दे आए, अग्गे दिखदे ते राजा बेहोश पेदा। राम ने औंदे पैह्ले माता ककेई गी मत्था टेकेआ, फिर राजे दशरथ गी प्रणाम कीती, पुच्छेआ, माता, केह् गल्ल होई? पिता दुखी क्यों न? पिता रोआ दे की न? उन्नै आखेआ, थुआड़ा पिता इस करियै दुखी ऐ कि मी एह् गल्ल आखियै दो वरदान मंगे न कि अयोध्या दा राज मेरे भरत गी मिलना चाहिदा। राम आखन लगा, अच्छी गल्ल ऐ माता, एह् कोई माड़ी गल्ल थोड़ी ऐ, भरत राजा बनग, मेरा भरत राजा बनग। क्यों? कि भरत कन्नै मैं बड़ा प्रेम करना। ते दूसरा वरदान मी एह् मंगेआ कि राम गी 14 साल दा बनवास होना चाहिदा। इस गल्ला राजा दुखी होआ दा। पुच्छो इसी क्यों दुखी होआ दा? उन्नै आखेआ, माता, ओह् ते अच्छी गल्ल ऐ, कोई गल्ल निं ऐ। मैं राज करां तां बी मिगी कोई निं, मैं बनवास जां मिगी तां बी कोई निं। उस्सा समें फिर आखो पिता गी समझाओ अपने गी। इन्ने चिर सुमंत ने गुरु वशिष्ठ गी बुलाया, हाहाकार मची गेई। ओह् अयोध्या जेह्ड़ी त्यारी करे दी, सारी अयोध्या रोन लगी पेई। त्यारियां सारियां होई दियां, उत्थै ठप्प होई गेइयां। सब लोक कैकेयी दी निंदेआ करा दे, कैकेयी गी गालां कड्ढा दे। सब लोक बिच बिच राजे दी बी निंदेआ करा दे कि राजा कनेहा जेह्ड़ा इ'यै लेई जनानी दी मन्ना दा। आखा दे, बेशक कैकेयी आखा दी ऐ राम गी बनवास, असें राम गी बनवास जान गै निं देना, अस बरोध करगे राजे दा, असें राम गी जान गै निं देना अयोध्या छोड़ियै। प्रजा बी सारी बिटरी गेई। उस्सा समें गुरु वशिष्ठ आए, माता अरुंधति आई। गुरु वशिष्ठ ने भी समझाया, माता अरुंधति ने भी समझाया, गुरु माता ने भी समझाया कि कैकेयी, तू ठीक नहीं करा दी ऐ। बड़ा समझाया, पर कैकेयी ने कुसा दी नहीं सुनी, गुरु माता दी भी नहीं सुनी। गुरु ने समझाया, गुरु दी भी नहीं मन्नी। जिसले कुसा दी भी नहीं मनोई, क्योंकि देवतें दी चाल है, देवते चांहदे हे राम गी बनवास होवे, ते राम बनवास जाग ते राक्षसें गी मारग ते साढ़ा कम्म होग। जे राम इत्थे रेहा अयोध्या च ते राक्षस कि'यां मरग? ते राम बिच्चा खुश हन, शुक्र ऐ भगवान। राम आखा दा, शुक्र ऐ भोले बाबा कि बनवास जांग, बनवास दे विच ऋषियें मुनियें दे दर्शन होगन, रोज सत्संग सुनने गी मिला करग, रोज संतें दे नमें नमें दर्शन होआ करगन, रोज कथा सुनने गी मिला करग। राम ते बड़े खुश हन। एह् ते बड़ी बड्डी किरपा होई महादेव दी। पर ओह् ते भगवान हन, उं'दे लेई ते कोई निं, पर जीव ते भाई दुखी होंदा ना। बाकी ते सब जीव हन। राजा दशरथ बेहोश पेदे न। उस्सा समें कैकेयी ने आखेआ, "राम, जल्दी कर, अज्ज कोलू गै दिन शुरू होआ दा थुआढ़ा बनवास दा।" नंगे पैरें तापस वेश बनाइयै अयोध्या बनवास जाओ। अज्ज कोलू गिनती होआ दी ऐ, लेट नहीं करो राम। उस्सा मौके राम अपनी माता कौशल्या कोल गे आज्ञा लैने वास्ते। माता कौशल्या गी आखेआ, "माता, मिगी 14 साल दा बनवास होई गेआ। पिता ने भरत गी अयोध्या दा राज देई ओड़ेआ ते मिगी 14 साल वन दा राज देई ओड़ेआ। मी वन दा राजा बनी गेआ, भरत अयोध्या दा राजा बनी गेआ।" बस कौशल्या ने भी सुनेआ ते ओह् भी बेहोश होइयै डिग्गी पेई। सारी अयोध्या उदास होई गेई, हाहाकार होन लगी पेआ, रोना धोना पेई। पर कैकेयी टस दा मस नहीं होई, कैकेयी नागन आंग लेखा सूंका दी। आखदे उसले सारें समझाया, जिसले कोई नहीं मन्नेआ। जिसले सीता गी सनाया राम ने कि सीता, मैं बनवास जा दा, अजे हत्थें दी मैंह्दी भी नहीं उतरी दी, ब्याह होए दा हा। सीता माता ने पैर फड़ लिया, आखन लगी, "प्रभु, मेरे पिता ने मेरा हत्थ तुसें गी फड़ाए दा ऐ, मी घर नहीं रौह्ना, मी ते थुआड़े कन्नै जाना।" क्यों कि पत्नी दा पति गै गैह्ना होंदा। मेरा सुख ते थुआड़े कन्नै ऐ, मी इत्थै रेहियै केह् करना? क्योंकि मेरे पिता ने हत्थ तुसें गी सौंपे दा ऐ। उन्नै आखेआ, "सीता, बनवास दे विच बड़ा कश्ट होंदा, भुञां सौने पौंदा, नदियें दे कंढे सौने पौंदा, जंगलें च सौने पौंदा, नंगे पैरें चलने पौंदा, कुतै भुक्खे बी रौह्ने पौंदा, बड़े बड़े भयंकर राक्षस न जंगलें च, जंगलें च इ'यां रौह्न होंदा?" उन्नै आखेआ, "प्रभु, मी सुनेआ ऐ कि तुसें नंगे पैरें जाना ऐ। प्रभु, जिसलै तुस थक्की जा करगे ओ, मी थुआड़े पैरें दे कंडे कड्ढे करने। प्रभु, जिसलै तुस थक्की जा करगे ओ, मी सैल सैल फल त्रोड़ियै थुआड़े लेई खाने गी बंदोबस्त करा करना। प्रभु, मी थुआड़ी सेवा करा, मी कन्नै लेई जाओ, दासी।" जिसलै सीता नेईं मन्नी, भगवान ने आखेआ, "ठीक ऐ, चल।" इन्ने चिरै च लक्ष्मण गी पता लग्गा कि मेरे प्रभु जा दे न। उस्सा मौके लक्ष्मण भी आखा दे, "प्रभु, मिम्मी नहीं रौह्ना, मिम्मी थुआड़े कन्नै जाना।" भगवान ने आखेआ, "जा, अपनी माता सुमित्रा गी पुच्छी आ।" होत प्रात मुनि बेस धरी, जो न राम बन नाही। घोर मोर मरन राउ अपजस, नृप सम गए मन माही। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम। सीताराम। सीताराम, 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 सीताराम। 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 माता ने आखेआ कि, भगवान ने आखेआ लक्ष्मण गी, "जा अपनी माता गी पुच्छी आ।" लक्ष्मण आखा दा, "भैया, माता नेईं बी आज्ञा देग, में तां बी थुआड़े कन्नै जाना, में माता दी निं मन्नङ। मेरे ते सब कुछ सीताराम न।" उन्नै आखेआ, "जा आज्ञा लेई आ।" तो लक्ष्मण आज्ञा लैन जा दे माता सुमित्रा कोल, अपनी मां कोल। माता सुमित्रा गी आखदे, "मां, राम बनवास जा दे न ते में उंदे कन्नै सेवा करने जा दा।" ते माता केह् आखा दी सुमित्रा? आखा दी, "पुत्तर, तू धन्य है। मी ते उस दिना दा गै सीताराम गी सौंपी ओड़े दा तुगी। जिस दिन तेरा जन्म होया, उस दिन गै मैं तुगी राम दे हवाले करी ओड़ेआ। पुत्तर, जित्थे राम ना, उत्थे गै युद्ध ऐ।" केह् आखा दे माता? तुम हरि बाग राम बन जाही, दूसर हेत तात कछु नाही। जहाँ राम तहाँ अवध निवासो, तहीं निवस जहाँ भान प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। माता सुमित्रा आखा दी, पुत्र, तेरा जन्म लैना धन्य होई। तुम्हारे ही भाग राम बन जाए। पुत्र, तेरे गै अच्छे भाग न ते राम गी बनवास होया। दूसर हेतु तात कहु नाहि, दूआ कोई हेतु नहीं, तेरी खातर बनवास होया राम गी, क्योंकि तुगी सेवा दा मौका लब्भी। हुन रज्जियै राम दी सेवा करेआ, क्योंकि तेरा ते जन्म गै राम दी सेवा लेई होआ। मां ने इक बारी भी नहीं आखेआ, "बच्चू, नेईं जा।" उन्नै आखेआ, "तुम्हारे भाग राम बन जाए, तेरे भागें कन्नै गै राम बनवास जा दा, दूसरा कोई हेतु नहीं है, तुगी सेवा दा मौका मिले।" जहाँ राम तहाँ अवध निवासा। हे राम, जहाँ राम, उत्थे गै अयोध्या। जित्थे राम चरण रखग, उऐ अयोध्या। उत्थे गै मौज, उत्थे गै नंद। तहाँ दिवस जहाँ भानु प्रकाशो। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। तो मां दी भी आज्ञा मिली गेई लक्ष्मण गी, सीता गी भी आज्ञा मिली गेई। हुन सीता, राम, लक्ष्मण चले न बनवास। माता ककेई ने तापस बेस आह्ले वस्त्र दित्ते, ओह् सीता गी पाना बी नहीं औंदे, साधुएं आह्ले कपड़े, तपस्वियें आह्ले कपड़े। माता अरुंधति ने, गुरु वशिष्ठ दी पत्नी ने सीता गी ओह् कपड़े पुआए। ककेई बड़ी खुश होआ दी। जिसलै ओह् तापस बेस बना दे, ककेई बड़ी खुश होआ दी। पर राजा दशरथ सुमंत गी आखा दा, मंत्री गी, कि सुमंत, मेरे राम दे चरण बड़े कोमल न, मेरे राम ने दुख निं दिक्खे दे। ते दूसरा, मी राजे जनक गी केह् जवाब देई? राजे जनक ने जिस दिन सीता गी टोरेआ हा, उस दिन एह् बी गल्ल आखी ही कि मेरी बेटी गी में बड़े लाड प्यार कन्नै पाली दी ऐ, इन्न दुख निं दिक्खे दे। मी उसी केह् जवाब देंग, ओह् मी पुच्छे। सुमंत लेई जा, थोड़ा जेहा बन दस्सियै ते वापस लेई आने। पर इन्ना चिर मेरे शरीर च प्राण रौह्गन जिन्ना चिर तू वापस नहीं आया। जिस दिन मिगी एह् पता लग्गा कि राम वापस नहीं आया, उस दिन दशरथ दे प्राण भी चली जाए। इन्ना चिर मी शरीर च प्राण रोकी रखना, जिन्ना चिर तेरा सनेहा नहीं आओग। उस्सा मौके सुमंत ने राम, लक्ष्मण, माता सीता गी रथ उप्पर बठाया, चली पे बनवास गी। सारी अयोध्या रोआ दी ऐ, सारी अयोध्या रोआ दी ऐ। अयोध्या इ'यां सुनसान होई गेई, कंधां बी रोआ दियां राम दे बनवास उप्पर। सारे कैकेयी गी गालां कड्ढा दे। कुसा दे कर्में बिच गै गालां होंदियां। तो उस्सा समें जिसलै बनवास गी जा दे हे, पिच्छे पिच्छे सारी अयोध्या चली पेई बनवास दे विच। सारे लोग चली पे भगवान कन्नै। पहली रात भगवान ने तमसा नदी दे किनारे सारी अयोध्या कन्नै हे, सारे सेई गे, सवेरे दे चले दे तरकालें सिद्धा। जिसलै विश्राम करा दे हे, सारे थक्की गेदे हे। 3 बजे भगवान उठे, भगवान ने सुमंत गी जगाया, "इ'नें लोकें गी सुत्ते दा रैह्न दे, जल्दी चलो।" क्योंकि इक दो दिन दी गल्ल नहीं, 14 साल दी गल्ल। सारी अयोध्या गी छोड़ियै राम, लक्ष्मण, सीता उठी। सवेरे जिसलै अयोध्या दे लोक उठदे ते भगवान हैनी, सारे रोआ दे, इक दूए गी पुच्छा दे, सारे रोआ दे। घर वापस आने जोड़ी नहीं रेह्, उत्थै गै बेही गे, खाना पीना छोड़ी ओड़ेआ। सोचा दे, "हून वापस कि'यां जाचै?" जे जेह्ड़े बाकी लोक अयोध्या च पुच्छङन ते अस केह् जवाब देगे? भगवान चली गे। दूसरी रात भगवान गंगा दे किनारे गे। जिसलै गंगा दे किनारे गे, उत्थै निषाद राज कन्नै भगवान दी मित्रता होई। भगवान ने निषाद गी अपना मित्र बनाया। जिसलै भगवान उसी गले ला दे, अपना मित्र दोस्ती पा दे, निषाद आखा दा, "प्रभु, मी ते नीच आं, मेरी ते जात भी नीच ऐ भगवान।" भगवान आखदे, मित्रता दे विच ऊंच नीच नहीं दिक्खेआ जंदा, मित्रता विच जात पात नहीं दिक्खी जंदी, मित्रता दे विच सिर्फ प्रेम दिक्खेआ जंदा। निषाद, मेरा ते नाता गै जीव कन्नै प्रेम दा। ओह् बेचारा सोचा दा हा कि मैं नीच आं, मैं जंगली रौह्ने आह्ला बंदा, ते भगवान राजे दशरथ दा राजकुमार, मित्रता, पर भगवान ने गले लाया, उसी अपना मित्र बनाया। निषाद राज गी भगवान ने अपना मित्र बनाई ओड़ेआ। और खास करियै निषाद गी जंगल दा राज दित्ते दा राजे दशरथ ने। और राम जी ने उसी अपना मित्र बनाया। जिसलै मित्र बनाया ते फिर भगवान ने अज्ज गंगा पार करनी। केवट भगवान दा भगत, किश्ती चलांदा हा, बड़ी परानी किश्ती ही, टुट्टी दी किश्ती ही। उसदी किश्ती पर कोई नेईं ही बौंह्दा, गरीब बंदा, भक्ति बड़ी। सारी दिन राम कथा सुनदा रौंह्दा और संतें गी फ्री पार लांदा हा, कोई कराया नेईं लैंदा। सारी उम्र संत सेवा कीती। ते भगवान ने आखे दा ना रामायण च, "प्रथम भक्ति संतन कर संगा।" कि मी मिलना गै उसी ऐ जिदा संतें कन्नै प्रेम होवे। जिदा संतें कन्नै प्रेम ऐ, उसी मैं मिलना। पैह्ली भक्ति ऐ। केवट ने सारी उम्र संत गै फ्री पार लाए दे हे, ओह्दी किश्ती पर बौंह्दे गै ओह् जेह्ड़े साधु संत। टुट्टी दी किश्ती ही, परानी किश्ती ही, फ्री आह्ले गै बौह्ना, पैसे आह्ले थोड़े बौंह्दे। पैसे आह्ले ते नमीं किश्ती च बौंह्दे। राम राम जपदा हा, गंगा दे किनारे कुटिया हा, गरीबी बड़ी। आखदे केवट गी पता हा कि राम भगवान एह् मनुक्ख न। संतें कोलू सुनदा हा कि राम भगवान। जिसलै केवट गी पता लग्गा कि भगवान ने कल गंगा पार करनी ऐ, तो केवट सवेरे गै गंगा दे किनारे बेही जंदा कि अज्ज भगवान ने आना ऐ ते मी भगवान गी गंगा पार करवानी, भगवान दे दर्शन करंग, नंद लैंग। जिसलै भगवान आए ना, भगवान राम, लक्ष्मण, सीता, केवट दियां अक्खां थक्की गेदियां रस्ते दिक्खी दिक्खी कि इद्धरें भगवान ने आना। भगत ना, भगत दा प्रेम भगवान कन्नै। जिसलै भगवान आए, भगवान ने सारा मारेआ, "भाई गंगा पार जाना, लेई चलगा?" तो केवट केह् आखा दा? केवट आखा दा, "प्रभु लेई चलंग जरूर, पर मी सुने दा ऐ कि मी कथा सुनी ही कि थुआड़े इस पैरा दी धूड़, निषाद राज कथा थुआड़ी सनांदा हा कि थुआड़े इस पैरा दी धूड़ कन्नै गौतम ऋषि दी पत्नी हल्या पत्थर बनी दी स्त्री बनी गेई। ते प्रभु, मेरी एह् टुट्टी दी किश्ती ऐ, इ'यै मेरी जीविका, एह्दे कन्नै गै में परिवार चलाना। ऐसा निं होवे प्रभु, थुआड़े पैरा दी धूड़ मेरी किश्ती कन्नै लग्गे ते मेरी किश्ती बी कुतै नारी निं कोई बनी जाए। ते में रुट्टी कुत्थूं खांग प्रभु, मेरी जीविका कि'यां चलग अग्गें, गरीब बंदा। थुआड़े पैरे दी धूड़ च इन्नी शक्ति ऐ।" ते भगवान ने आखेआ, "फिर केह् करना?" सिद्धी सिद्धी गल्ल दस, आखन लगा, "प्रभु, जे तुस आखो ते में थुआड़े पैर धोई लैं।" मन करा दा भगवान दे पैर धोने गी, मारा दा ब्हाने। सोचा दा अज्ज प्रभु दे चरण धोआं, चरण धोइयै चरणामत पियां, मेरी बी गरीबी दूर होई जाए, मेरे बी पाप कटी जान, मेरे बी दुखें दा कल्याण होई जाए प्रभु दे चरणामत लेइयै। भगवान आखा दे, "कोई गल्ल नहीं केवट, तू धोई लै पैर, पर जल्दी कर।" केह् गल्ल? "जल्दी कर, पैर धोई लै, जल्दी कर।" केवट आखा दा, "प्रभु, में सत्संग च सुने दा संतें कोलों कि घर आह्ली जेह्ड़ी ओह् अद्धा दी हिस्सेदार होंदी, ते कोई बी धर्म कार्य करना होवे, सत्कर्म करना होवे, ते पत्नी गी कन्नै लेई लैना चाहिदा, फिर पूरा फल मिलदा, इ'यां अद्धा फल मिलदा। ते प्रभु, इस गंगा दे किनारे थोड़ी दूर मेरी झोंपड़ी ऐ, जे तुस इत्थै बैठो ते में अपनी घर आह्ली गी सद्दी आना।" बिच्चा सोचा दा, कल्ले की भगवान दे दर्शन करां, मेरी पत्नी बी दर्शन करी लै, क्योंकि उन्न मेरे कन्नै लावां फेरे ले दे न। मेरे कन्नै ब्याह कीते दा ऐ, ओह् बी प्रभु थुआड़े दर्शन करी लै। भगवान ने आखेआ, "जा सद्दी आन, लेई आ, तौले आई जा, मी गंगा पार करनी ऐ।" उस्सा मौके केवट दौड़दा घर जंदा। घर जाइयै ना, बड़ी गरीबी ऐ घर, बहुत गरीब, कपड़े फट्टे दे न, पग्ग फट्टी दी ऐ, झुंपड़ी उप्पर बिरले बिरले कक्ख न, पर रोम रोम च सीताराम बस्से दा। भगत बंदे गी अपनी गरीबी बी चेता नहीं होंदी, भगत बंदे गी अपने दुख बी चेता नहीं होंदे, उसी सिर्फ चेता केह् होंदा? भगवान दा प्यार। दौड़दा घर जंदा, अपनी पत्नी गी आखदा, "भलिये लोके, सारी उम्र होई असेंगी राम राम जपदे, अज्ज ओह् राम गंगा दे किनारे आए दे। साढ़ी साधना, साढ़ी उपासना दा फल अज्ज मिली। जल्दी कर, तू आरती सजा, लोटा लै, परात लै, प्रभु दे पैर धोई लैचे, चरणामत लेइयै अपना कल्याण करी लैचे। तू जल्दी कर, ते मी अपनी सारी बलादरी गी दस्सना कि लोको, रब आए दा गंगा दे किनारे, जल्दी आओ ते रब दे दर्शन करी लैओ।" साधु हो ना, संत, संत कुसा दा दुखी नहीं होंदा। संत दा हिरदा सीसे आंगर लेखा साफ होंदा। बस जिदा हिरदा सीसे आंगर साफ होवे, उ'ऐ संत होंदा। केवट संत, हिरदे च कोई मैल नहीं, हिरदे विच परहित गै। और जेड़ा परहित लेई सोचे, उ'ऐ साधु। सोचा दा, मैं कल्ले दर्शन की करां, मेरी सारी बलादर गंगा दे किनारे रौह्ने आह्ले अस सारे केवट, सारी बलादर निषाद सब दर्शन करन मेरे प्रभु दे। ते सारे लोक अपनियां अक्खां सफल कर लै। एह् मौका बार-बार नहीं मिलना, कदे-कदे मिलदा ऐ। घर आह्ली गी आखा दा, "तू आरती सजा, धूफ बत्ती लै, मी सारी बस्ती गी, अपनी बलादरी गी सनाई आना, लोको आओ, गंगा दे किनारे रब आए दा, दर्शन करी लैओ।" जाइयै लोकें दे दरवाजे खड़का दा। राती नींदर नहीं पेई, सारे लोकें दे दरवाजे खड़कांदा जाइयै आखदा, "लोको उठो, भगवान आए दा, दर्शन करी लैओ।" पर दर्शन करदा कोई कर्मे आह्ला, कोई भागें आह्ला। लोक आखा दे गरीबी कन्नै पागल होई गे, हून एह् सौंदा नहीं, दिन रात राम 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 गांदा रौंह्दा, सदाई होई ऐ। दुनिया उसी सदाई आखा दी ऐ। ओह् चांह्दा कि लोक दर्शन करन, पर लोक उसी पागल आखा दे। वाकया जेह्ड़ा पाई लैंदा ना, ओह्दी सोच गै दुनिया कोलू बक्खरी होई जंदी, ओह्दी सोच गै दुनिया कोलू अलग होई जंदी। सारे लोकें गी आखा दा, "उठो लोको, आओ भगवान दे दर्शन करो।" कोई नहीं आया। औंदे की नहीं? पाप नहीं औन दिंदे। जेड़ा औंदा ऐ, ओह्दे उप्पर राम दी कृपा होंदी। औंदा उ'ऐ जिसी भगवान सद्दे। कोई नहीं आया। सब आखन लगे, "सदाई होई ऐ, पागल होई ऐ, गरीबी कन्नै मैंटल होई ऐ एह्।" कुसै ने नहीं गल्ल मन्नी, कोई नहीं आया। फिर वापस घर औंदा, घर आह्ली गी आखदा, "जल्दी कर, प्रभु बैठे दे न, जल्दी कर।" अग्गे पत्नी रोआ दी। की रोआ दी? अज्ज भगवान दी आरती करने वास्ते घर धूफ है नहीं, अगरबत्ती है, इन्नी गरीबी है, पैसा गै कोई नहीं घर, क्योंकि ओह्दी किश्ती पर बौंह्दा गै कोई नहीं। अज्ज भगवान गी भोग लाने वास्ते घर कोई समग्री नहीं है। अज्ज भगवान दे पैर धोने वास्ते कोई साफ भांडा नहीं, इन्नी गरीबी। और रोआ दी, आखा दी, "भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी तू।" कि अज्ज मी तुगी कैह्दा भोग लां, अज्ज मी कैह्दी आरती करां तेरी? केवट आखा दा, "तू रोआ दी, अजे तू त्यारी नहीं कीती?" आखा दी, "महाराज, केह् त्यारी करां कि अज्ज घर कोई पैसा नहीं, कोई भगवान गी भोग लाने वास्ते समग्री है नहीं घर। दुनिया इन्ना इन्ना सैल सप्पन भोग लांदी ऐ, पर मी सोचा दी आं, भगवान मेरे घर आए ते मी केह् भोग लां भगवान गी?" उसलै केवट दे बी अत्थरू बगी गे, केवट बी रोई पेआ। अपने बच्चे कनाड़े चुक्के, अपनी पत्नी गी लेआ, कोई नहीं कन्नै गेआ। चली पेआ। सोचा दा, किश्ती दे विच मेरे कोल इक लकड़ी दा कूंडा ऐ, ओह्दे विच में भगवान दे पैर धोई लैने। पत्नी गी लैंदा, बच्चें गी लैंदा ते गंगा दे किनारे आंदा। अग्गे प्रभु बैठे दे, राम बैठे दे, नंगे पैरें राम, साधु बेस बनाए दा, बड़े सुंदर भगवान। साधु बेस भी इन्ना जचा दा, इन्ना जचा दा कि सूरज आंग लेखा चमका दे भगवान, कन्नै माता सीता, कन्नै लक्ष्मण। गरीबी है ही, पर भगवान दी कृपा बड़ी। अकिंचन भाव विच भक्ति मती होंदी। जियां जियां मता पैसा आंदा जंदा, इयां इयां बंदा नकली नाम जपदा। असली नाम जपोंदा गै गरीबी दे विच। उस्सा समें प्रभु दे अग्गे बेहियै ते इयां हत्थ भगवान अग्गे करदा। भगवान सेही करियै कि एह्दे घर भांडा नहीं कोई पैर धोने वास्ते। भगवान सेही करियै कि एह्दे घर कोई परात नहीं है। इयां भगवान दे अग्गे दो हत्थ करदा ऐ, आखदा, "प्रभु, मेरे हत्थें उप्पर अपने चरण रक्खो भगवान।" अपने हत्थ इयां करियै भगवान दे चरण अपने हत्थें पर रखदा ऐ, अक्खियें च छम छम अत्थरू बगदे, छम छम अत्थरू बगदे। अपनी बुक्क दा गै परात बनाई लैंदा। अक्खें चू ऐसे पंडाले बगे, अक्खें चू ऐसा पानी बगेआ, ऐसा पानी बगेआ कि अज्ज पानी रुका दा नहीं। भगवान आखदे, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूं।" मीरा आखदी ही, "एह् अत्थरू इन्ने सस्ते नहीं है कि अस इस संसार लेई बगाचै। एह् अत्थरू उसलै बगाएओ जिसलै भगवान अग्गें बौंह्दे ओ। इ'नें अत्थरू गै मोती बनी जाग। इ'नें अत्थरुएं दा इन्ना मुल्ल बनी जाग, इन्ना मुल्ल पेई जाग जे तुस एह् अत्थरू भगवान अग्गें बेहियै कढगे। थुआढ़ा जीवन सफल होई जाग, थुआढ़ा कल्याण होई जाग। खरे थुआढ़ा केह्ड़ा अत्थरू दिक्खियै ओह् थुआढ़े उप्पर खुश होई जाग।" इस दुनिया अग्गें जिन्ना रोगे ओ, कोई फायदा नहीं रोने दा, कोई फायदा नहीं। और भगवान आखदे, "मेरी पूजा गै उसलै सफल होंदी जिसलै मेरी पूजा करदे करदे भाव दे विच कुसा दे अत्थरू बगन। मेरी कथा सुनना गै उस दिन सफल होंदी जिस दिन मेरी कथा सुनदे सुनदे बंदे दियां अक्खां रोई पौन। समझ लैना कि मेरी कथा सुनी ऐ।" अज्ज केवट दे इन्ने पानी बगा दा अक्खें च, इन्ने अत्थरू बगा दे न कि महाराज जी अत्थरू बंद नहीं होआ दे। ते केवट अत्थरू रोका दा भी है नहीं। आखा दा, "अज्ज बगी लैओ अक्खियो, अज्ज बगी लैओ।" अज्ज इक-इक अत्थरू दा मुल्ल पेई जाना, क्योंकि भगवान दे सामने रोना। अत्थरुएं कन्नै प्रभु दे चरण धोने, क्योंकि इष्ट भगवान है ना। सारी उम्र राम दा भजन कीते दा, हुन बुढ़ापा आई गेदा, लगन भक्ति ते लगन बिच रोना सफल होई। जिसलै केवट रोआ दा हा, अत्थरू भगवान दे चरणें पर पवा दे हे, ख'ल्ल इ'यां बुक्क कीती दी। जिसलै माता सीता ने प्रभु गी दिक्खेआ ते प्रभु दी अक्खियें च बी अत्थरू बगा दे। राम बी रोआ दे। राम की रोआ दे? राम इस करियै रोआ दे, ओह्दे फट्टे दे कपड़े दिक्खियै। राम इस करियै रोआ दे, ओह्दी गरीबी गी दिक्खियै। राम इस करियै रोआ दे, ओह्दे प्रेम गी दिक्खियै। राम दे बी अत्थरू बगा दे, उस केवट दे सिरा पर पवा दे। प्रभु भी अपने अत्थरू रोकी नहीं सकेआ। जब भगत रोता है तो भगवान भी रोते हैं। भगवान ने आखे दा, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ।" अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणेआ। अक्खियां नेईं रज्जियां, सारे बोलो। तेरा करके दीदार सोहणेआ। दीदार होंदे दर्शन। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ वार सोहणेआ। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ वार सोहणेआ। केवट रोआ ते केह् आखा दा? भगवान, अज्ज कदे इस शरीर च प्राण निकली जा, प्रभु, एह्दे कोलू अच्छा मौका केह् होग? तेरे चरणें च मरी जा ते भगवान, एह्दे कोलू अच्छा मौका केह् होग? अज्ज मेरे प्राण निकली जान भगवान, तेरे चरणें च मरां। हुन जीने दी कोई आस बी है नहीं प्रभु। की नहीं आस है? हर जीवात्मा परमात्मा गी मिलना चांह्दी ऐ, पर मिलदा कुसा कुसा ही ऐ। मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। तेरियां तूं जाने आसां रब तैनूं चाहया ए। अज्ज रब सामने बैठे दा। तेरियां तूं जाने आसां तैनूं चाहया ਏ। केवट आखा दा, प्रभु मेरा ते तूं गै रब्ब आ, दुनिया दा कोई होर रब्ब होग, मी ते प्रभु राम राम करदे सारा जीवन गुजारे जाए। मेरे कोल है बी छड़ा राम नाम ऐ, होर कक्ख नहीं प्रभु। प्रभु मेरे कोल चढ़ाने वास्ते है बी छड़े अत्थरू न भगवान, होर कक्ख नहीं मी जेह्ड़ा तेरे अग्गे चढ़ाई सकां। अत्थरू गै न। अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके दीदार सोहणिया। सारे बोलो, तेरे चन्न जे मुखड़े देवां सब कुछ वार सोहणिया। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी इत्थे उथे जय होवे। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ਏ। तेरियां तूं जाने आसां रब तैनूं चाहया ਏ। तेरियां तूं जाने आसां रब तैनूं चाहया ਏ। तेरे दर बिना थां कोई ना, किते देईं ना विसार सोहणिया। तेरे दर बिना थां कोई ना, किते देईं ना विसार सोहणिया। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी इत्थे उथे जय होवे। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी इत्थे उथे जय होवे। लोकी तीरथां ते जांदे ने, साडा रब दिलां विच वसदा। लोकी तीरथां ते जांदे ने, साडा रब दिलां विच वसदा। अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके दीदार सोहणिया। केवट ने भगवान दे पैर धोते। 33 करोड़ देवता उप्परा फुल्ल सुट्टा दे, फुल्लें दी बरखा होई गेई केवट उप्पर। सारे देवता टोकरियें दी टोकरियां फुल्ल सुट्टा दे केवट दे उप्पर पवा दे। देवता आखा दे, "धन्य है केवट तेरा जन्म, धन्य है तेरी मां जन्म देने वाली, धन्य है तेरा खानदान ते धन्य है तेरा वंश।" उस दिन बंदे दा जन्म लैना धन्य बनदा, जिस दिन ओह प्रभु दे चरणें च मन लांदा। सच में। केह् करनियां बड़ियां उच्चियां जातां जे भगवान दे चरणें च मन निं लग्गा दा। इत्थै रेही जानी, मिट्टी होई जानियां सब। केवट उप्पर फुल्ल पवा दे, देवता आखा दे, "केवट, अज्ज तू अपनियां 100 पीढ़ियां तारी ओड़ी, 100 पीढ़ियां तारी आ केवट अपनी, 100 पीढ़ियां।" जिसलै चरण धोआ दा हा, पैह्ले ते अत्थरुएं कन्नै धोते, फिर गंगा जल कन्नै धोते। ते मंत्र मुंत्र ते कोई औंदे निं हे बेचारे गी। अपना नाम गोत्र बोलेआ, प्रभु दे चरणें पर जल सुट्टदा ऐ, मेरे पिता गी, एह् मेरे बाबे गी, एह् मेरे पड़दादे गी, एह् मेरी दादी गी, तारी आ 100 पीढ़ियां, 100 पीढ़ियां तारी। जिस प्रभु दे चरणें गी धोने लेई शंकर भगवान तरसदे, ब्रह्मा तरसदे, इंद्र तरसदे, अज्ज इक सधारण केवट धोआ दा। चरण धोइयै केवट ने चरणामत पीती, अपनी घरआह्ली गी दित्ती, अपने बच्चें गी दित्ती, सीता गी दित्ती, लक्ष्मण गी दित्ती, फिर प्रभु दे अग्गें नच्चन लगी पेआ। पागल होई गेआ। भगवान आखदे न, "भगत कौन ऐ मेरा, जेह्ड़ा रोंदा ऐ, नचदा ऐ, गांदा ऐ?" नच्चन लगी पेआ खुशी दे विच। आखदा, "अज्ज मेरे कोल अमीर कोई नहीं, क्योंकि भगवान मेरी किश्ती च बैठे दे।" किश्ती च बठाया, चलान लगी पेआ किश्ती। सामने भगवान गी दिक्खा दा, फिर किश्ती चलदी। सामने प्रभु गी दिक्खा दा ते चप्पू मारा दा गंगा बिच, कदे किश्ती ख'ल्ल लेई जंदा, कदे किश्ती उप्पर लेई जंदा, कनारे निं ला, कनारे ला दा गै निं। सवेरे दी किश्ती चला दा, तरकालां पेई गेइयां, बन्ने लाने गी मन गै निं करा दा। आखा दा, "भगवान कुतै टुरी गेआ।" लक्ष्मण आखा दा, "भैया, एह् कोई सदाई ते निं ऐ, एह् पागल ऐ कोई बंदा ऐ। इस पागला दी किश्ती च बेही।" राम आखा दे, "मजबूरी ऐ लक्ष्मण, होर कुसा दी अज्ज किश्ती चला दी बी हैनी, अज्ज सिर्फ इ'यै किश्ती ऐ, मजबूरी च बौह्ने पौने।" मजबूरी निं ऐ। अज्ज भगवान भगत गी मिला दे न, भगत भगवान गी मिला दा, समां रुकी गेआ महाराज। गोपियां कृष्ण गी मिलियां हां, 6 म्हीने दी रात होई। दिन गै निं चढ़ेआ 6 म्हीने। अज्ज बी कदे किश्ती ख'ल्ल चली जंदी, कदे उप्पर चली जंदी, बन्ने निं लगदी। लक्ष्मण आखा दा, "बेहियै, पागल बंदा, जेह्दी किश्ती च बेहियै ते कनारे ला दा गै, लाग कनारे।" राम आखा दे, "केवट, किश्ती कनारे ला।" आखा दा, "प्रभु, केह् करां, हवा चला दी, मी ते कोशिश करा दा, पर हवा बड़ी चला दी। ओह् हवा कदे किश्ती ख'ल्ल लेई जंदी, कदे उप्पर लेई जंदी।" मन करा दा अज्ज प्रभु गी झूटे दिंदा रवां, बस दिखदा रवां, झूटे दिंदा रवां। अक्खियां नू रज लैन दे राम जी, अजे न जा। अक्खियां नू रज लैन दे राम जी, अजे न जा। राम जी, अजे न जा। राम जी, अजे न जा। दिल मेरा रज लैन दे राम जी, अजे न जा। दिल मेरा रज लैन दे, राम जी अजे न जा। राम जी अजे न जा, राम जी अजे न जा, दिल मेरा रज लैन दे, राम जी अजे न जा। ओए अखियां नूं रज लैन दे, राम जी अजे न जा। आहा। सीता पुच्छा दी, "प्रभु, केवट कौन है?" भगवान आखा दे, "एह् केवट दा ते मेरा बड़ा पराना रिश्ता ऐ, एह् मेरा रिश्तेदार ऐ।" भगवान ने आखे दे ना, "मान्यो एक भगति कर नाता।" भगवान आखा दे, "मेरा ते उ'ऐ रिश्तेदार ऐ जेह्दे कोल भक्ति ऐ।" मान्यो एक भगति कर नाता। सीता माता आखा दी, "प्रभु, केह् रिश्ता ऐ एह्दे कन्नै?" भगवान आखा दे, "केह् रिश्ता ऐ? सुन।" भगवान आखा दे, "पिछले जन्म च मी नारायण ही ते तू लक्ष्मी ही, ते जेह्ड़ा लक्ष्मण ऐ शेषनाग। खीर सागर दे विच मी शेषनाग उप्पर लेटे दा हा, तू मेरे पैर दबा दी। एह् जेह्ड़ा केवट ऐ, एह् कछुआ उस समुंदर दे विच, एह् मेरे पैर सूंह्न आंदा हा। जिसलै पैरें आह्ले पासै आंदे हे ते लक्ष्मी पैरें अ'ल्ल तू बैठी दी ही, तू सोचदी ही कुतै प्रभु दे पैरें गी टक्क निं मारी ओड़े। तू संड कराइयै इसी दूर सुट्टी ओड़दी। फिर बेचारा एह् मेरे सिर आह्ले पासै आंदा। ते लक्ष्मण शेषनाग 1000 फिन फूकर मारदा हा ते दूर सुट्टी ओड़दा हा। एह् बेचारा 100 बारी मेरे चरण सूंह्न आया, ना तूं औन दित्ता ते ना लक्ष्मण ने औन दित्ता। इक बारी एह् बिल्कुल मेरे पैरें दे कोल आई, तू मेरे पैर दबा दी, तू इसी संडियै परे मारेआ, एह् मरी गेआ बेचारा। एह्दे मन च इच्छा हा कि मैं प्रभु दे पैर सूंह्ने न, तुसें दौनें इसी सूंह्न निं दित्ते। लक्ष्मी, जिसलै मरेआ ते मैं दिक्खा दा हा, एह्दी इच्छा हा कि प्रभु दे पैरें च मैं मरां, प्रभु दे पैरें दे विच मैं मरेआ, पर प्रभु दे पैरें धोड़ी पुज्जन निं दित्ता। मैं आखेआ, "जा, चिंता निं कर, अगले जन्म च तू केवट होगा ते मैं राम होंग, रज्जी रज्जियै मेरे पैर धोई लैयां, तुगी कोई निं रोकग, तुगी कोई निं रोकग।" अज्ज ओह् बदला मका दा। इसी निं रोकेओ। राम आखा दा, "इसी निं रोकेओ।" एह् जन्मे जन्मे दे रिश्ते न। फिर भगवान ने आखेआ, "केवट, किनारे ला।" फिर प्रभु ने राम दा सारा समझेआ ते केवट ने किश्ती बन्ने लाई। जिसलै किश्ती बन्ने लाई ना, धोती फटी गेदी, लंगार होई गेदी धोती, एड्डे एड्डे लंगार, फट्टी दी धोती, फट्टी दी पगड़ी। जिसलै किश्ती बन्ने लाई ते भगवान ने सीता आह्ले पासै दिक्खेआ, "सीता, एह् गरीब बंदा, इसी कराया देना ऐ। हून मेरे कोल ते कुछ है निं, खाली हत्थ आए दा।" क्योंकि कैकेयी ने आखेआ हा कि अयोध्या दी इन्नी चीज, सूई जिन्नी चीज बी नेईं तू लेइयै जाए। सीता दे हत्था गी अंगूठी ऐ सुन्ने दी। सीता, इसी कराया देना ऐ। सीता ने फटोफट अंगूठी खोली सुन्ने दी ते भगवान गी फड़ाई, "प्रभु, देई ओड़ो इसी कराया, मुंदरी।" भगवान आखा दे, "केवट, एह् लै कराया, तू गंगा पार कीता।" केवट आखा दा, "प्रभु, मैं कराया निं लैंदा, साधुएं कोलों मैं कराया निं लैंदा। मैं सारी उम्र साधुएं गी फ्री पार लाया, तुस बी साधु वेश हो प्रभु। संतें कोलू में कदें कराया निं लेआ भगवान। कराया निं चाहिदा। भगवान आखा दे रक्खी लै। आखा दा, "प्रभु, थुआड़ी बी उ'ऐ जात ते मेरी बी उ'ऐ जात। नाई से ना नाई मांगे, धोबी से ना धोबी।" प्रभु, नाइया कोल नाई ज्हामत करान जाए ते ओह् कराया निं मंगदा कि मेरी बलादरी दा। धोबिया कोल धोबी कपड़ा धोआन जाए ते ओह् बी कराया निं लैंदा, क्योंकि मेरी जाति दा ऐ। ते प्रभु, मी कि'यां लेई सकना? तुस बी मलाह, में बी मलाह, साढ़ी दौनें दी जात इक ऐ, ते मी कि'यां कराया लैं? भगवान लक्ष्मण गी गुस्सा चढ़ी, आखन लगा, "प्रभु, एह्दा दमाग टकाने है नेईं। अस अयोध्या दे राजकुमार दशरथ दे पुत्तर ते सानू मलाह आखी ऐ, एह् ते पागल ऐ। एह् बी खरा कोई सुना दा निं ऐ ते सानू मलाह आखी ऐ।" लक्ष्मण आखा दा, "तेरी होश टकाने है नेईं? जिसी तू मलाह आखा दा, एह् अयोध्या दा राजकुमार ऐ।" केवट आखा दा, "लक्ष्मण, गुस्से च निं होना, पुच्छ अपने भ्राऽ गी, है मलाह कि नेईं ऐ, पुच्छ उसी।" लक्ष्मण ने आखेआ, "भैया, क्या एह् सच्च आखा दा?" "कि'यां मलाह?" भगवान आखा दे, "भई, मी कि'यां मलाह?" केवट ने आखेआ, "प्रभु, मी छोटी जेही गंगा दा मलाह, ते तू भव सागर दा मलाह, क्योंकि तू रब्ब आ, तू भगवान आ। प्रभु, अज्ज तुस गंगा दे किनारे आए ओ ते मी तुसेंगी पार लाया ते कराया निं लेआ। इक दिन मी पापिया ने थुआड़े द्वारे आना। प्रभु, तुस बी इस भव सागर च पार लाई ओड़ेओ, तुस बी मिगी कर्में दा लेखा निं पुच्छेओ भगवान, तुस बी गरीबा गी पार लाई ओड़ेओ।" है निं मलाह? बेशक अनपढ़ होंदे भगत, पर उंदा ज्ञान कताबी ज्ञान निं होंदा। भगत होंदे अनपढ़, पर उंदा ज्ञान कताबां निं करी सकदे। जेह्ड़ी गल्ल केवट ने करी ओड़ी, ओह् गल्ल कुतै बड़ी उच्ची गल्ल कीती। भगवान सच्चें गै मलाह बने। उस्सा समें भगवान ने केह् आखेआ? भगवान आखा दे, "प्रभु, मी कराया निं लैना।" भगवान आखा दे, "लेई लै।" उन्न आखेआ, "प्रभु, जे देना ते मिगी इक चीज देओ, देगे ओ?" भगवान आखा दे, "मंग।" केवट आखा दा, प्रभु दे पैरें उप्पर डिग्गी पेआ, आखन लगा, "प्रभु, जे देना ते मिगी इक चीज देओ कि प्रभु, इत्थूं थोड़ी दूर गंगा दे किनारे मेरी कक्खें दी झोंपड़ी ऐ। हे भगवान, जे कराया देना ऐ ते मेरे गरीब दी झोंपड़ी च चरण पाई ओड़ो कि मेरी झोंपड़ी बी पवित्र होई जाए, तीर्थ बनी जाए। भगवान थुआड़े चरण पौने कन्नै इतिहास च नां आई जाए कि केवट दे घर भगवान आया। बस देना ते एह् देई ओड़ो।" उस्सा मौके भगवान आखन लगे, "ठीक ऐ केवट, अज्ज निं, अज्ज ते मी कुसा जनपद च जाई गै निं सकदा, कुसा नगर बस्ती च जाई गै निं सकदा, कुसा शैह्र च जाई गै निं सकदा, क्योंकि मिगी माता ने बनवास दित्ते दा। अज्ज निं, पर जा केवट, मी तुगी वचन दिन्ना, 14 साल दे बाद जिसलै मी रावण गी मारियै वापस आऊं ते अयोध्या बाद च जांग, पैह्ले तेरी झोंपड़ी दे विच चरण पाऊं।" 14 साल। केवट आखा दा, "प्रभु, दिक्खी लै, हून मी किश्ती निं चलानी, इस किश्ती पर मेरा रब्ब बेही ऐ, हून मी किश्ती दी आरती करदा रौह्ङ, किश्ती गी धूप धखांदा रौह्ङ, किश्ती दी पूजा करदा रौह्ङ, क्योंकि एह्दे च मेरा भगवान बैठा ऐ। प्रभु, अज्ज दे बाद च किश्ती चलाना बंद, किश्ती दी पूजा करङ, दूआ बंदा निं मी भाली सकदा हून इस किश्ती च। हे भगवान, 14 साल इंतजार करङ, जे 14 साल तुस नेईं आए ते थुआड़ा केवट प्राण छोड़ी ओड़ग भगवान। दिक्खी लै, हून ते मेरा सब कुछ राम होई।" श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। तो राम जी गंगा पार करियै तीर्थराज प्रयाग। पर उधर सुमंत जेह्ड़े राम जी गी रथ उप्पर लेइयै गे हे, भगवान उसी बी सुत्ते दे छोड़ी, उसी बी छोड़ी। दशरथ राजे ने आखे दा हा, "सुमंत, राम गी बन दस्सियै ते बापस लेई आनी। इन्ना चिर मी प्राणें गी रोकी रखङ, जे राम नेईं बापस आया ते मेरे प्राण चली जागे।" जिसलै सुमंत जी सवेरे उट्ठेआ ते राम हैनी, लक्ष्मण सीता हैनी, सुमंत बेहोश होई। दिखदा राम हा नी, रथ गी दिक्खी-दिक्खियै रोआ दा। हा राम, हा राम, मैं कि'यां अयोध्या वापस जां? अयोध्या दे लोक हीखी लाइयै बैठे दे होने कि सुमंत ने राम गी वापस लेइयै औना, पर मैं कि'यां जां अयोध्या? उसलै सुमंत बेहोश होई गे, घोड़े दियां लगामां फड़ियां ते रोई जा दा, रोई जा दा। फिर सोचदा, "मैं दिनें नेईं जां, मैं रातीं अयोध्या जां। मैं उस मौके अयोध्या च प्रवेश करंग जिसलै सारी अयोध्या दे लोक सुत्ते दे होग, क्योंकि हर कुसा दी निगाह मेरे रथ उप्पर होनी।" सुमंत वापस ते आवा दा, पर अक्खियें च अत्थरू न। हे राम, मैं सारी उम्र इस अयोध्या दी सेवा कीती, सेवा करदे-करदे मिगी बुढ़ापा आई गेआ। प्रधानमंत्री रेहा इस अयोध्या दा मैं। राजा दशरथ मेरे उप्पर बड़ा विश्वास करदा हा। पर अज्ज मैं राजे गी केह् जवाब देंग? अज्ज बुढ़ापे च मेरे उप्पर कलंक लगी। रोआ दा कि अज्ज बुढ़ापे च मेरे उप्पर कलंक लगी। मेरी सारी उम्र दी सेवा कीती दी निष्फल चली, क्योंकि मैं राम गी वापस नहीं लेआई सकेआ। अज्ज अयोध्या दे लोक मिगी पुच्छङन, मैं केह् आखङ? अज्ज राजा मिगी पुच्छग, मैं केह् जवाब देंग? जिसलै मैं राजे दशरथ गी एह् गल्ल आखङ कि राम वापस नहीं आए, बनवास चली गे न, ते मेरी अक्खियें दे सामने ओह् राजा मरग, जिस राजे दी मैं सारी उम्र सेवा कीती। मैं केड्डा बड्डा पापी बनी गेआ। मेरी शब्द सुनियै जिसलै राजा दे प्राण निकलगन, पाप ते मिगी लग्गी जाग। हे विधाता, मैं केह् करां? मैं मरी की नहीं जंदा? प्रभु, मेरे प्राण कड्ढी ओड़ो। बस उस रथ दे कोल बेहियै रोई जा, रोई जा दा, रोई जा। ना घर औने गी मन करा दा, ना अग्गें जाने गी मन करा दा। नारायण। उस समय राती 12 बजे कन्नै अद्धी राती मौके सुमंत अयोध्या च प्रवेश कीता, ते लोक मिगी दिक्खी नहीं गए। राम गी नहीं रेहा अयोध्या च, ते अयोध्या खाने गी पवा दी। ते राजा दशरथ सुमंत गी एह् बलगा दा हा। जिसलै सुमंत आया, राजा दशरथ उठेआ, "सुमंत, कहाँ मेरे राम? कहाँ मेरी बेटी सीता? कहाँ मेरा बेटा लक्ष्मण?" सुमंत, तू बोला दा की नहीं? बोल। सुमंत रोइया, रोइया। केह् जवाब? सुमंत बोल, जल्दी कर। कोई राम दी कथा सुना मिगी। उस मौके सुमंत ने आख्या, "हे राजन, मैं थुआड़ी आज्ञा दा पालन नहीं करी सकदा। हे राजन, मैं सारी उम्र थुआड़ी सेवा करदे करदे मिगी बुढ़ापा आई गेआ। इस अयोध्या दी सेवा करदे करदे मैं प्रण पाए दा हा कि मैं सारी उम्र राजे दी आज्ञा दा पालन करां। पर राजा, मिगी माफ करी ओड़ेआ कि मैं थुआड़ी आज्ञा दा पालन नहीं करी सकेआ। अज्ज राम मिगी छोड़ियै चली गे। "महाराज जी, मैं सुत्ते दा रेही गेआ, राम मिगी ठग्गी गे। जिसलै मिगी जाग आई ते उत्थै सीता राम नहीं है महाराज जी।" जिसलै उन्नै आखेआ कि सीता राम चली गे, उसलै राजा दशरथ, "हा राम, हा राम, हा राम, राम राम" करदे राजे दशरथ ने प्राण छोड़ी ओड़े। राम राम दा सिमरन करदे राजा दशरथ प्राण छोड़ी बैठे। जिसलै राजा दशरथ हा राम, हा राम, उस्सै मौके माता कौशल्या, राजे दशरथ कोल त्रै रानियां आई जंदियां न, कौशल्या, माता सुमित्रा, "स्वामी, स्वामी।" राजा दशरथ आखा दा, "रानी, एह् कर्में दा फल ऐ, कर्में दा फल हर कुसै गी भोगने पौंदा ऐ। बेशक मैं भगवान दा पिता, पर मिगी बी कर्में दा फल भोगने पौंदा।" हे राम, माता कौशल्या पुछदी, "स्वामी, केड़े कर्म?" उन्नै आखेआ, "देवी, मैं सरवन कुमार गी मारेआ। अज्ज मिगी सरवन कुमार दे माता पिता लब्भा दे।" सरवन कुमार दे अन्ने माता पिता अज्ज जियां मी तड़फी तड़फियै पुत्र वियोग च मरा दा, मिगी ओह् सीन चेता आवा दा कि'यां सरवन कुमार दे माता पिता तड़फी तड़फियै मरे, पुत्र पुत्र करदे। अज्ज मैं भी पुत्र पुत्र करियै मरा। अज्ज मिगी कर्में दी सजा मिली गेई, क्योंकि कर्म नहीं मरदा, कर्म बंदे दे कन्नै जंदा, शरीर मरदा। कोई माड़ा कर्म नहीं करेओ, माड़ा कर्म दुख दिंदा है। पुछदी माता कौशल्या, "कौन सरवन कुमार?" उस मौके राजा दशरथ आखदा, "रानी, सरवन कुमार इक माता पिता दा भगत।" अपने बुड्ढे मां प्यो, अन्ने मां प्यो दी सेवा करदा हा। माता पिता दा भगत। पर जेह्ड़ी सरवन कुमार दी पत्नी ऐ, ओह् सस्स सौह्रे गी नहीं मनदी। सरवन कुमार दी पत्नी केह् करदी ही कि अपने लेई रुट्टी शैल बनांदी ही, अन्ने सस्स सौह्रे गी रुट्टी दिंदी ही बिल्कुल बासी, बेकार। ओह् अन्ने बचैरे खाई लैंदे हे, सोचदे गरीब आं खरे, तां इ'यै लेई रुट्टी होंदी। इक दिन बाह्रा सरवन कुमार आया ते अपनी मां दी गोदी च बेही गेआ। अग्गें मां रुट्टी खा दी, अन्नी। दिक्खेआ ते रुट्टी दे बिच ना लून, ना बसार, ना कोई स्वाद। सरवन कुमार ने जिसलै मां दे थाली च इक ग्राह टिंबियै खाद्धा ते ओह्दे च स्वाद कोई नहीं। सरवन कुमार अपनी पत्नी गी पुछदा कि रुट्टी माता पिता मेरी गी दित्ती दी? उन्नै आखेआ, "पुत्तर, अस ते रोज इ'यै लेई खन्ने।" उन्नै आखेआ, "रोज?" सरवन कुमार ने पत्नी गी पुच्छेआ कि रुट्टी? उन्नै आखेआ, "महाराज, अपने लेई बक्खरी बनाई दी, एह् बुड्ढी बुड्ढे लेई।" अपने लेई कड़ाही बक्खरी, इक कड़ाही ही, ओह्दे बिच इक निक्की जेही दीवार। कड़ाही इक होंदी ही, अपने लेई तड़का बक्खरा लगदा हा ते बुड्ढी बुड्ढे लेई बगैर तड़के। उस्सा समें सरवन कुमार ने सोचेआ, अज्ज दे बाद च माता पिता दी सेवा आपूं करङ, कुसा पर नहीं छोड़ङ। सरवन कुमार ने इक दिन अपने अन्ने माता पिता गी पुच्छेआ कि पिता जी, थुआड़ी केह् इच्छा ऐ? पुत्तर जेह्ड़ा मां प्यो दा स्हारा होंदा ऐ, बुढ़ापे दा स्हारा। पुत्तर इस लेई गै मंगेआ जंदा ऐ कि बुढ़ापे बिच पुत्तर मां प्यो दा आसरा बने, मां प्यो दा स्हारा बने, मां प्यो दी लाठी बने। इस करियै माता पिता गी पुच्छेआ, "माता पिता जी, केह् आज्ञा, में थुआड़ा पुत्तर आं।" उन्नै आखेआ, "बच्चू, इक इच्छा हा मना च, ओह् अधूरी रेही गेई।" उन्नै आखेआ, "केह् इच्छा?" उन्नै आखेआ, "पुत्तर, तीरथ करने दी इच्छा ऐ, गंगा न्हौने दी इच्छा ऐ। पर हून अन्ने होई गेदे आं, बुड्ढे होई गेदे आं, पर इच्छा ऐ।" सरवण कुमार ने आखेआ कि ओह् पुत्तर कैह्दा जेह्ड़ा मां प्यो दी इच्छा पूरी निं करे। उस्सा मौके सरवण कुमार ने इक बैंगी बनाई। इक बैंगी दे पलड़े च इक पासे मां गी पाया, इक पासे पिता गी पाया, अन्ने माता पिता गी, ते बैंगी उप्पर चुक्कियै सारे तीरथ करान लगी पे कि मैं अपने माता पिता गी सारे तीरथ करां। सारे तीरथ करांदे करांदे जिसले सरवण कुमार अयोध्या आया, ते माता पिता अन्ने हे, आखन लगे, "पुत्तर, प्यास लगी दी।" सरवण कुमार अपनी रानियें गी कथा सना दा कि मेरे कोल केह् पाप होए दा, अज्ज मिगी सजा भोगने पवा दी। जिसले सरवण कुमार दे अन्ने माता पिता ने आखेआ कि मिगी प्यास लग्गी दी, पानी लिया, ते ओह् अपने अन्ने मां प्यो गी छोड़ियै ते पानी लैन औंदा ऐ सरजू दे बिच। उसलै जंगल होंदे हे बियाबान, ओह् पानी भरा दा हा। राजा दशरथ शिकार खेला दा हा। राजा दशरथ आखा दा, "मैं शिकार खेला दा हा ते ओह् पानी भरा दा हा।" जिसलै ओह् पानी भरा दा हा ते जिसलै घड़ा पानियै च भरो ते इ'यां आवाज औंदी, छल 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 दी आवाज औंदी, घड़ा जिसलै भरोचा दा होवे। राजे दशरथ ने सोचेआ, कोई जानवर, कोई भयंकर जानवर ऐ, जंगल ऐ, ते राजा शब्द रूपी बाण चलाना जानदा। राजे ने शब्द रूपी बाण मारेआ, ओह् सरवण कुमार दी छाती दे विच लग्गा। ओह् अन्ने, बुड्ढी बुड्ढे दा उ'ऐ सहारा। छाती दे विच लग्गा। जिसलै राजा गेआ ते दिक्खेआ कि सरवण कुमार पीड़ा कन्नै तड़फा दा लहू लुहान, हत्था विच पानिया दी गागर। सरवण कुमार ने जिसलै राजे दशरथ ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, "ओहो, मेरे कोल बड़ा बड्डा पाप होई।" सरवण कुमार ने आखेआ, "मेरे ते प्राण जा दे न, पर राजा, हुन तू इक कम्म करी ओड़, मेरे अन्ने मां प्यो थोड़ी दूर बैठे दे न, ओह् दिक्खी निं सकदे। मैं उ'नेंगी तीर्थ यात्रा करा दा हा, मैं उं'दा सहारा, ओह् मेरे सहारे कन्नै जिया दे न, बुड्ढी बुड्ढा। प्यासे न, ओह् त्रेहाए दे न, जा उ'नेंगी पानी देई आयां, मैं ते मरा दा, पर उ'नेंगी पानी पलाई ओड़ेआं।" जिसलै सरवण कुमार मरदा ऐ ते राजा दशरथ पानी लेइयै सरवण कुमार दे अन्ने मां प्यो कोल जंदा ऐ, आखदा, "पियो पानी।" ओह् आखदे, "तू कौन आ? साढ़ा पुत्तर कुत्थै ऐ सरवण कुमार? बेशक अन्ने आ, पर तू है कौन आ? साढ़ा पुत्तर कुत्थै ऐ?" राजा दशरथ आखदा कि इ'यां इ'यां मेरे कोल धोखे कन्नै ओह् मरी ऐ। जिसलै आखेआ ना मरी ऐ, ते उसलै सरवण कुमार दे माता पिता प्यासे मरे, तड़फी तड़फियै पुत्तर वियोग च मरे। हा पुत्तर, हा पुत्तर करदे मरे। उसलै सरवण कुमार दे अन्ने माता पिता ने आखेआ, "जा राजा, बेशक तेरे चार पुत्तर होगन, पर तेरे मरने दे समें तेरे कोल इक निं होग। चार पुत्तर तेरे होगन, तेरे कोल मरने दे समें इक निं होग। जि'यां अस पुत्तरा दे बगैर मरा दे आं, पुत्तर पुत्तर करियै, इ'यां बी चार पुत्तर होंदे होई तेरे कोल कोई निं होग, तूं बी पुत्तर पुत्तर करियै मरगा, पुत्तर वियोग दे विच मरगा।" राजा दशरथ आखा दा, "अज्ज उस कर्म दी सजा मिगी मिली। एह् मैं कर्म कीते दा हा, अज्ज मेरे अग्गें आया। कर्म भोगने पौंदे बंदे।" हा राम, हा राम, हा भरत, हा भरत, कोई भी नहीं कोल, बगैर पुत्तरे मरे। कुसै गी सताना नहीं, कुसै गी सताने कोलू बड्डा पाप गै कोई नहीं। नहीं सताना कुसै गी। सताई ओड़ने आं, ओह् सताना जेह्ड़ा साढ़े पिच्छे ओह् बाण लग्गी जंदा, सानू इक दिन ओह् बाण लगदा गै लगदा। राजा दशरथ मरी, राम राम गांदे। जिसलै मरी, उस मौके गुरु वशिष्ठ आए। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "जाओ राजे भरत गी बुलाओ, भरत शत्रुघ्न गी बुलाओ।" राम लक्ष्मण ते बनवास चली गे ते भरत शत्रुघ्न जेह्ड़े ननिहाल गेदे हे नानके। उस दिन राती भरत गी बड़े बड़े भैड़े सपने आए। सवेरे भरत उट्ठेआ, शत्रुघ्न गी आखा दा, "शत्रुघ्न, अज्ज मिगी बड़े बड़े भैड़े सपने आए न। अयोध्या सारी मिगी रोंदी नजर आई ऐ।" सवेरे उट्ठेआ भरत, उ'नें अपशकनें गी, जेह्ड़े अपशकन दिक्खे दे हे, उं'दी शांति लेई। सवेरे उट्ठियै भरत शत्रुघ्न रुद्राभिषेक करा दे, शंकर भगवान दा पूजन करा दे। भैड़े सपने औन ते सवेरे पूजन करना चाहिदा बंदे। कोई ग्रैह् टली जंदा। पूजन कीता भरत ने, इन्ने धड़ी घरा सनेहा आई गेआ भई जल्दी बुला दे। सनाया नेईं, गुरु वशिष्ठ ने भेजे दा भई सनाएओ नेईं, जल्दी फौरन बुलाओ, जिस हालत च हैन उस हालत च आई जान। राजा दशरथ मरे दा हा, संस्कार करना हा। जिसलै भरत शत्रुघ्न औंदे न, दिखदे अयोध्या च जिसलै ओह् पुजदे न, ते जेह्ड़ा जेह्ड़ा भरत गी दिक्खा दा, उ'ऐ उ'ऐ मूंह परती ओड़ा दा। भरत आह्ले पासै कोई निं दिक्खा दा कि इस भरत दी खातर साढ़े राम गी बनवास होया, इस भरत दी खातर साढ़ा राजा दशरथ मरेआ, इस भरत दी खातर अयोध्या दा विनाश होई। अयोध्या दुखी होई। भरत दी लोक शक्ल नहीं दिक्खा दे। पर भरत ऐसा नहीं, भरत ते साधु हे, साधु हे। भरत गी सेही होई गेआ भई राम, लक्ष्मण, कोई भी साढ़ा स्वागत करन नहीं आया। पूरी अयोध्या साढ़े अल पिट्ठ परती ओड़ा दी। सिद्धा जिसलै भरत अपने मैह्लें च गे माता ककेई कोल, ते माता ककेई गी पुछदे न, "मां, कारण केह् ऐ? कुत्थै न मेरे पिता? कुत्थै ऐ माता कौशल्या? कुत्थै ऐ राम? कुत्थै ऐ शत्रुघ्न? कारण केह् ऐ?" जिसलै अयोध्या च जन्ने आं, अयोध्या सारी साढ़े अल मूंह परती परती, पिट्ठ परती ओड़ा दे, सब लोकें दे अक्खियें च अत्थरू। ककेई आखा दी, "बच्चू, पैह्ले पानी पी, दूर आया, फिर तुगी इक मी खुशखबरी सना।" उन्नै आखेआ, "मां, पानी बाद च पींग, पैह्ले केह्ड़ी खुशखबरी? तू खुशखबरी आखा दी, मिगी ते इ'यां लग्गा दा जि'यां कोई दुख खबरी होंदी ऐ।" उन्नै आखेआ, "बच्चू, मी तेरे लेई सारे कंडे गै साफ करी ओड़े, तेरा रस्ता साफ करी ओड़ेआ मी।" उन्नै आखेआ, "केह् रस्ता साफ कीता तू मां?" उन्नै आखेआ, "बच्चू, मी तुगी अयोध्या दा राजपाठ दुआई ओड़ेआ।" "मां, मिगी राजपाठ ते मेरे राम कुत्थै न? अयोध्या दे राज दा अधिकारी ते मेरा राम ऐ, मेरा प्रभु ऐ। मेरे प्रभु दे होंदे मी कि'यां राजा बनी सकना? जे मेरे जैसे पापी अयोध्या दे राजे बनन ते अयोध्या जेह्ड़ी पताल धसी जाग।" पुत्तर, अग्गें सुन, राम गी मी 14 साल दा बनवास दुआई ओड़ेआ। बस, भरत रोंदे रोंदे डिग्गी पे, बेहोश होई। राम दा बनवास सुनियै भरत डिग्गी पे। फिर केह् आखदी? आखदी, "इक बच्चू कम्म भैड़ा होया, सिर्फ जेह्ड़े थुआड़े पिता जेह्ड़े ओह् पूरे होई गे। राम दा वियोग सुनदे ओह् मरी गे।" ते भरत आखा दा, "दैने, तू की नहीं मरी? तू की नहीं मरी? मरना ते तू चाहिदा हा। खबरदार, अज्ज दे बाद च मिगी पुत्तर आखना बंद करी ओड़, तू मेरी मां नहीं ते मी तेरा पुत्तर नहीं।" सारी उम्र मी कोसदा रहूंगा कि मेरे जैसा पापी तेरी कोख विचों पैदा होया, मेरे जैसा पापी दी तू मां बनी। पूरी उम्र गी तू मिगी कलंक लाई ओड़ेआ। मेरे राम जैसा भोला भाला भ्रा, मेरे राम जैसा सिद्धा सादा भ्रा, तू उसी बनवास देई ओड़ेआ। मेरे पिता दा स्वर्ग विच नां चलदा हा, इंद्र भी उसी अद्धा सिंहासन दिंदा हा। तू उसी मारी ओड़ेआ। उस्सा समें भरत रोंदे रोंदे बेचारा, बहुत बुरा हाल भरत दा। हा राम, हा राम, हा पिता जी, हा पिता जी करदे रोआ दा ऐ। इन्ने चिरे मंथरा आई जंदी, मंथरा आंदी, शत्रुघ्न मंथरा गी शैल कुट्टदा ऐ। सोटे सोटे मारदा कि तेरी बजह कन्नै अयोध्या दे हाल होए। शत्रुघ्न मारा दा ऐ, पर भरत शत्रुघ्न गी रोका दा, आखा दा, एह्दा नहीं कसूर ऐ, कसूर ते सारा मेरा ऐ, मेरी बजह कन्नै सब कुछ होया। उस्सा मौके भरत आखन लगा, अज्ज दे बाद च मैं अपनी मां दा त्याग कीता, अज्ज दे बाद च मैं तुगी मां नहीं आखूंगा, तू मिगी पुत्तर नहीं आखूंगा। उस्सा मौके भरत रोंदा रोंदा अपनी माता कौशल्या कोल जंदा ऐ। कौशल्या दे मैह्लें च अग्गे माता कौशल्या भरत दा इंतजार करा दी ऐ। उस ते राम दा वियोग होए दा ऐ, इक पुत्तर ओह् बी बनवास चली गेदा, दूआ बेचारी दिक्खा दी कि मेरे भरत दा केह् बनग, ओह् ते राम बगैरा नहीं रेही सकदा। इ'यां सदैन जेही होई दी ऐ, बाल खिल्लरे दे न, रोआ दी ऐ माता कौशल्या, राम, राम, राम करा दी ऐ। भरत जंदा सिद्धा अपनी मां दे चरणें च लेटी जंदा, माता कौशल्या दे चरणें च। आखदा, मां, जे इस कुसा बी घटना च मेरा कसूर होवे, तां मां मिगी ओह् पाप लग्गे, जेह्ड़ा पाप इक गुरु मारने आह्ले गी लगदा। गुरु मारने दा जिन्ना पाप लगदा, इन्ना पाप मां इस भरत गी लग्गे, जे मेरा कोई हत्थ होवे राम गी बनवास भेजने विच। माता आखा दी, पुत्तर, तेरे प्रति जेह्ड़ा सोचग बी, ओह् बी नरका गी जाग। तू ते ऐसा है गै नहीं। पर एह् पुत्तर होनी ही होनी, रुकदी नहीं है। रोंदे रोंदे माता कौशल्या दे चरणें च लेटियै रोंदा, तड़फदा ऐ। माता कौशल्या उसी गोदी च लैंदी ऐ। फिर उस समय गुरु वशिष्ठ आंदे। गुरु वशिष्ठ आखदे, भरत उठो, एह् सोचने दा समां नहीं ऐ, उठो, जल्दी अपने पिता दा संस्कार करो, उसी अग्नि देओ। एह् सोचने दा समां नहीं ऐ भरत। ते भरत सोचा दा हा कि मेरा राम बनवास चली गेआ, मेरा पिता मरी गेआ, अयोध्या गी मैं कि'यां मूंह दस्सङ? सोचें च पेदा हा। ते उस समय गुरु वशिष्ठ भरत गी समझांदे, आखदे, भरत, एह् सोचने दा समां नहीं ऐ। हुन तुगी तेरा पिता राज देई गेदा ऐ, तू अपना धर्म नभा, राम अपना धर्म नभा दा, तेरा पिता अपना धर्म नभाई गेआ। हुन अपने पिता दा संस्कार कर ते राज कर अयोध्या दा। पिता दे बारे च सोचने दी लोड़ नहीं ऐ। तेरा पिता, जिदे घर तेरे जैसे पुत्र, राम जैसे पुत्र ना, ओह्दे लेई केह् सोचना? सोचने दी ते कोई गल्ल गै नहीं। उसलै गुरु वशिष्ठ आखदे, सोचने जोगे केह्ड़े केह्ड़े लोक न, सुनेओ हुन त्रोई, कुंदे बारे च सोचना चाहिदा। गुरु वशिष्ठ भरत गी आखा दे, सोचहि विप्र जो वेद बहीना, तजि निज धर्म विषय लय लीना। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। सुनियो। गुरु वशिष्ठ दा ज्ञान। आहा, राम जी दे गुरु दा ज्ञान। एह् रमायण दे बिच मिगी एह् चौपाइयां बड़ियां गै शैल लगदियां। में बार-बार इ'नेंगी पढ़ना होन्ना, बार-बार। रमायण दे बिच मिगी एह् जेह्ड़ियां चौपाइयां हून में बोलन लगा ना, इ'नेंगी बार-बार पढ़ना में। सारा रमायण दा ज्ञान एह्दे बिच। गुरु वशिष्ठ केह् आखा दे? आखा दे, भरत, सोचने जोगे ओह् ब्राह्मण ऐ। तेरा पिता सोचने जोगे, तेरा पिता ते सुरगा ही गेआ। पिता दे बारे च सोचा, सोचने जोगे कौन ऐ? सोचहि विप्र जो वेद बहीना, तजि निज दार विषय लय लीना। हे भरत, सोचने जोगे ओह् ब्राह्मण ऐ। केह्ड़ा? जेह्ड़ा संध्या नहीं करदा, जेह्ड़ा वेद नहीं पढ़दा, वेद बहीना, जेह्ड़ा ब्राह्मण दे घर जन्म लेइयै वेद शास्त्र नेईं जानदा, जेह्ड़ा ब्राह्मण दे घर जन्म लेइयै रामायण गीता गी नेईं पढ़दा, जेह्ड़ा ब्राह्मण दे घर जन्म लेइयै ज्ञान नेईं सुनदा ते ना सनांदा, ओह् ब्राह्मण सोचने जोगे ऐ कि ओह् केह्ड़े नरका गी जा। एह् गुरु वशिष्ठ ऐ। एह् चौपाइयां पढ़ा करो रामायण दी। सोचहि विप्र जो वेद बहीन, जिसी वेद शास्त्र दा ज्ञान नेईं, ओह् ब्राह्मण सोचने जोग। ओह् ब्राह्मण नरका गी जंदा। जेह्ड़ा ब्राह्मण पूजा पाठ नहीं करदा, गीता नहीं पढ़दा, रामायण नहीं पढ़दा, वेद नहीं पढ़दा, फिर दूआ सोचने जोगे कौन ऐ? सुनो हून अग्गें। सोचहि नृपपति जो नीति न जाना, जेहि न प्रजा प्रिय प्राण समाना। श्री राम जय राम जय जय राम। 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 एह् गल्लां तुसें चेता रक्खनियां, एह् चौपाइयां, एह् चौपाइयां चेता होन ते जिंदगी च कदें धोखा निं खागे। पैह्ली चौपाई केह् ऐ? सोचने जोगे ओह् ब्राह्मण जेह्ड़ा वेद शास्त्र नेईं जानदा, ओह् नरका ही जंदा ही ब्राह्मण। तेरा पिता सोचने जोगे नहीं। फिर दूई चौपाई, सोचने जोगे ओह् खेतरी। पैह्ले ते ब्राह्मण, फिर खेतरी। ओह् राजा जेह्ड़ा नीति नहीं जानदा, जेह्दे राज विच प्रजा दुखी ऐ, ओह् राजा केह्ड़े नरका ही जा। सोचने जोगे ओह् खेतरी ऐ जेह्ड़ा गौ ब्राह्मण दी सेवा नेईं करदा, ओह् घोर नरक च जंदा। सुना दे ओ? खेतरी दे घर जन्म लेइयै जेह्ड़ा गौ ब्राह्मण दी सेवा नेईं करे, धर्म कार्य विच साथ नेईं देवे, ओह् खेतरी सोचने जोगे, ओह् केह्ड़े नरका गी जा, ओह् भी नरका ही जंदा। खेतरी दा एह् धर्म ऐ, गौ ब्राह्मण दी सेवा करनी। कोई धार्मिक कार्य होआ दा ते ओह्दे च अग्गें होइयै, जि'यां राम ने विश्वामित्र दा यज्ञ कराया, चिंता नहीं करो ब्राह्मण देवता, तुस यज्ञ करो, मैं थुआड़े यज्ञ दी रक्षा करना। जेह्ड़ा धार्मिक कर्म दे विच कुद्दियै पेई जाए, ओह् खेतरी ऐ। ते जेह्ड़ा धार्मिक कर्म च लत्तां खिच्चे, साधु ब्राह्मण दी सेवा कोलू मूंह मोड़े, ओह् खेतरी नरका गी जंदा। सोचने जोगे। अग्गें कौन ऐ सोचने जोगे? तीसरा कौन ऐ? सोचहि वैश्य कृपण धनवान, जो न अतिथि शिव भगति सुजानो। सोचिय बयसु कृपन धन बानो। जो न अतिथि शिव भगति सुजानो। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। त्रीया बंदा कौन ऐ सोचने जोग? ब्राह्मण भी होई गे, खेतरी भी होई गे। हुन आई गेआ त्रीया वैश्य। वैश्य वर्ण। किन्ने वर्ण न? चार वर्ण। ब्राह्मण, खेतरी, वैश्य ते शूद्र। ब्राह्मण ओह् सोचने जोगे ऐ, एह् गुरु वशिष्ठ आखा दे, जेह्ड़ा वेद शास्त्र नहीं पढ़दा। हल बाहू ब्राह्मण। खेतरी ओह् सोचने जोगे ऐ, जेह्ड़ा गौ ब्राह्मण दी सेवा नहीं करदा। ते वैश्य ओह् सोचने जोगे ऐ, जेह्ड़ा धनवान ऐ ते उस पैसे कन्नै दान नेईं करदा। अमीर बंदा ते पैसे धर्म कार्य च नेईं लांदा, ओह् वैश्य भी नरका गी जंदा ऐ। जेह्दे कोल पैसा बड़ा ते उस पैसे कन्नै कोई धर्म कार्य नेईं करे, सत्कर्म नेईं करे, ओह् अमीर बंदा भी नरका ही जंदा। सोचहि वैश्य कृपण, कंजूस बंदा, जेह्दे कोल पैसा ते कंजूसी करा दा ऐ, ओह् नरका ही जंदा। पैसा ते ओह्दे कन्नै धर्म करो, पुन्न करो, तीरथ करो, दान करो, फिर बची जागे, नहीं ते ओह् भी नरका ही जाग। चौथा कौन ऐ? सोचहि शूद्र विप्र अभिमानी, मुखर मान प्रिय ज्ञान गुमानी। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सोचहि शूद्र विप्र अभिमानी, मुखर मान प्रिय ज्ञान गुमानी। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। गुरु वशिष्ठ आखा दे, भरत, एह् चौपाइयां पढ़ा करो रोज अपने घर। बड़ा ज्ञान, एह् गुरु वशिष्ठ दा ज्ञान, राम दे गुरु दा ज्ञान। बड़ा मजा आंदा इसी पढ़ने। चौथा सोचने जोगे ओह् शूद्र ऐ, जेह्ड़ा ब्राह्मणें गी आखदा, "मी तेरे कोल कोई घट्ट ऐ?" आखदा, ओह् भी नरका ही जंदा। जेह्ड़ा शूद्र होइयै अपने कोलू उच्च वर्ण गी आखे कि अस ते थुआड़े कोलू घट्ट आं, आखा दा, ओह् भी सोचने जोगे ऐ, क्योंकि ओह्दा भी नरक च भी स्थान होंदा। अग्गे केह्ड़ा पंजमा? सोचिय पुनि पति वंचक नारी, कुटिल कलह प्रिय इच्छाचारी। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सोचियो पुनि पति वंचक नारी, कुटिल कलह प्रिय इच्छाचारी। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। गुरु वशिष्ठ आखा दे, पंजमा कौन आ सोचने जोग? ओह् नारी, ओह् स्त्री, जेह्ड़ी पति कन्नै कलह करदी ऐ, लड़दी ऐ, ओह् केह्ड़े नरका गी जा दी? सोचने जोगे, सोचिहि पुनि पति बंचत नारी। सोचने जोगे ओह् स्त्री ऐ जेह्ड़ी पति कन्नै कपट करदी, पति कन्नै हेरा फेरियां करदी ऐ, पति कन्नै चलाकियां करदी ऐ, ते पति कन्नै रोज लड़दी ऐ। गुरु वशिष्ठ आखा दे, भरत, तेरा पिता सोचने जोगे ने, सोचने जोगे ओह् स्त्री ऐ, ओह् केह्ड़े नरका च जा। बड़ा सुंदर ज्ञान। जेह्ड़ियां अपने खसमां कन्नै लड़दियां ते जां जेह्ड़ी खसम कन्नै कपट करदी, झूठ मारना, चलाकी करनी। हून आई जाओ, छेमां बंदा केह्ड़ा सोचने जोग? सोचहु बटु निज क्रतु परिहरई, जो नहीं गुर आयसु अनुसरई। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। सोचहि बटु निज क्रतु परिहरई, जो नहीं गुर आयसु अनुसरई। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। आखा दे, सोचने जोगे ओह् ब्रह्मचारी, बाटुक ब्रह्मचारी, साधु, सोचने जोगे ओह् साधु। दिक्खो, गुरु वशिष्ठ ने कुसै गी बी नहीं बख्शे दा, ना ब्राह्मण गी बख्शे दा, ना क्षत्री गी बख्शे दा, ना वैश्य गी बख्शे दा, ना शूद्र गी बख्शे दा, ना नारी गी बख्शे दा, ना साधु गी बख्शे दा। उन्नै आखेआ, सोचने जोगे ओह् ब्रह्मचारी साधु ऐ, तेरा पिता सोचने जोगे नहीं। जेह्ड़ा अपना व्रत दा पालन नहीं करदा, अपने व्रत गी नहीं नभांदा, जेह्ड़ा ब्रह्मचर्य व्रत दा पालन नहीं करदा, ओह् सोचने जोगे ऐ। जो नहीं गुर आसु अनुसर, जेह्ड़ा गुरु दे आज्ञा दे अनुसार अपना जीवन नहीं चलांदा, ओह् बी सोचने जोगे ऐ। गुरु केह् आखा दा, अस केह् करा दे आं, ओह् बंदा केह्ड़े नरका च जा। सोचने जोगे ओह् साधु ऐ, ब्रह्मचारी ऐ, जेह्ड़ा अपने बर्त गी नहीं नभा दा। सोचने जोगे ओह् चेला ऐ, जेह्ड़ा गुरु दे आखे नेईं लग्गा दा। गुरु आखा दा इद्धर जाना ते चेला आखा दा इद्धर जाना, आखा दा ओह् बी चेला नरका गी जंदा ऐ। ओह् बी साधु नरका गी जंदा ऐ, जेह्ड़ा अपना व्रत नहीं नभांदा। एह् लोक सोचने जोगे। फिर गुरु वशिष्ठ अग्गे आखा दे, सोचहि गृही जो मोह वश करई कर्म पथ त्याग। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। केह् आखा दे? एह् दोहा, एह् दोहा ऐ, पैह्लियां चौपाइयां। एह् तुलसीदास ने दोहा बोलेआ कि सोच सोचिए गृह जो मोह वश करई कर्म पथ त्याग। आखा दा, सोचहि गृह जो मोह वश करई कर्म पथ त्याग। सोचहि जति प्रपंच रमर विगत विवेक विराग। सियावर राम जय जय राम। मेरे आखा दे सोचने जोगे ओह् घ्रिस्ती ऐ। हून आई गे घ्रिस्ती। हून घ्रिस्तिये बी फसी गेआ, सारे घ्रिस्ती बैठे दे। दिक्खेओ गुरु वशिष्ठ दा ज्ञान। सोचने जोगे ओह् घ्रिस्ती ऐ, केह्ड़े नरका गी जाग, जेह्ड़ा घ्रिस्त बिच रेहियै घ्रिस्त बिच रेहियै राम राम नहीं जपदा, जंजाल च फसे दा रौंह्दा ऐ, मेरी मेरी करदा ऐ, मकान मेरा, घर मेरा, रिश्तेदार मेरे, शरीर मेरा, पुत्तर मेरे, पोतरे मेरे। आखा दा ओह् घ्रिस्ती सोचने जोगे कि ओह् केह्ड़े नरका च जा, ओह् बी नरका ही जंदा ही। जेह्ड़ा घरा दियां जिम्मेवारियां मकाइयै भजन नेईं करे, ओह् बी घ्रिस्ती नरका गी जंदा ऐ। सोचने जोगे वो गृहस्थी है जो कर्म का त्याग करता है। घर आए दे अतिथि दी सेवा नहीं करदा, मालक दा भजन नहीं करदा, अपना नित निजम नहीं करदा, पूजा पाठ नहीं करदा, खाना, सौना, बौह्ना, बस आखा दा ओह् बी नरका ही जंदा। ओह्दे लेई बी नरक। सोचने जोगे ओह् बानप्रस्थी। अगला आई गेआ बानप्रस्थी। जेह्ड़ा 50 साल दे बाद भोगें च फसे दा रौंह्दा। बानप्रस्थ आश्रम ऐ, 50 साल दे बाद। सोचने जोगे वो बानप्रस्थी है। 50 लाई लैओ, 60 लाई लैओ, जिन्ने धोड़ी घरा दियां जिम्मेवारियां मुक्की दियां नेईं, बच्चे ब्याही ओड़े न, ते आखा दा फेर बी अगर ओह् घरा च फसी रौंह्दा ते सोचने जोगे ओह् बानप्रस्थी ऐ कि ओह् केह्ड़े नरका च जा, ओह् बी नरका ही जंदा। 51, 52, 53, 54, 55, 50 दे साल गिनती के बन दी शुरू होई जंदी, वृंदावन बसो। 51, 51 सालें दा होई गेआ ते चल वृंदावन। 52, 52 सालें दा ते चल कांशी, कांशी बी नंदवन आ। 53 सालें दा होई गेआ, चल तपोवन, पंचवटी। जेह्ड़ा 50 साल दे बाद तीरथ नेईं करदा, घर घ्रिस्ती च फसे दा रौंह्दा, गुरु वशिष्ठ आखदे ओह् बी नरक जाने दी त्यारी करा दा। मैं निं आखा दे, रमायण निं आखा दे, मत कुतै मेरे आह्ला आखो भी ओह् आखी ऐ। एह् रमायण ही तुलसीदास दी, पढ़ा करो इस। तो गुरु वशिष्ठ ने भरत गी आख्या, "बेटा, तू सोचने जोगे नहीं, तेरा पिता तो सुर्गा ही गया, जेदे घर राम जैसा पुत्र, भरत जैसा पुत्र, ओदे बारे च केह् सोचना, ओदा संस्कार कर। सोचने जोगे एह् लोक ने जिंदे बारे च मैं दस्सेआ।" सोचने जोगे लोक। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा, गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार मुरली वाले, हरि बोल। श्री राधे। सभी बड़े भाव से गाएं। हरि बोल। हरि बोल। चुपचाप बैठ होई। सब लोक लाज खोई। चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, जय हो। जय हो। हरि बोल, श्री राधे। श्री राधे, हरि बोल। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। ओ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। श्री राधे, हरि बोल। सभी गाएं बड़े भाव से। हरि बोल। लाज खोई। चुपचाप बैह के रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बैह के रोई। अपना नहीं है कोई। हरि बोल। अपना नहीं है कोई, अपना हमें मना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें मना लो। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें मना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। तो गुरु वशिष्ठ आखदे, भरत बेटा, सोचना छोड़, पिता दा संस्कार कर, ते तेरा पिता तुगी राज सौंपी गेदा, राज कर। जिसलै गुरु वशिष्ठ ने आखेआ कि तेरा पिता तुगी राज सौंपे दा, राज कर, ते भरत आखा दा, गुरु जी, मी सोचा दा कि मी ते पापी है गै ऐ ही, पर अज्ज मेरे दर्शन करियै गुरु जी तुस भी पापी बनी गे ओ, थुआड़ा भी पुन्न कोई नहीं रेहा। मेरे जैसा पापी राज करग ते धरती जेह्ड़ी ऐ पताल च धसी जाग। इस राज दा योग्य मेरा राम ऐ। इस अयोध्या दा राजा राम ऐ, भरत कदें नहीं होई सकदा। वाह, भरत साधु हा। साधु बी होंदा जिसी त्याग होंदा जेह्दे। गुरु जी, मेरे जे पापिया गी तुस राजा बना दे। राजा ते बड़ा धर्मात्मा होना चाहिदा। जे मेरे पापी राजे बनी गे गुरु जी, मिगी लगदा तुस ते चार वेद दे ज्ञाता हा, पर मेरे पापिया दे दर्शन करियै थुआड़ी भी बुद्धि कम्म नहीं करा दी। भरत गुरु गी आखा दा। गुरु वशिष्ठ दी अक्खियें च अत्थरू आई गे। गुरु वशिष्ठ रोई पे। आख, भरत बेटा, सचमुच गै मी कदें बुड्ढा नहीं होया, पर अज्ज मी बुड्ढा होई। क्यों? जदुआं दे राम इस अयोध्या गी छोड़ियै चली गेदे न, मिगी सेही होआ दा कि मिगी वृद्ध अवस्था आई। राम दे पैह्ले 51 राजें गी मी तिलक कीते दा, सूरजवंशी राजें गी। जदुआं दा सूरज वंश चले दा, अदुआं दा मी इस वंश दा परोह्त आं। तेरे पड़दादे, चड़दादे, पड़दादे, पराने पराने तेरे 51 पीढ़ियां पिच्छे मी उ'नेंगी तिलक करदा आया, पर मी बुड्ढा कदें नहीं होया। अज्ज मी बुड्ढा होई गेआ। क्योंकि राम जदुआं दे छोड़ियै चली गेदे न, मेरी मत कम्म करना बंद करी गेदी ऐ भरत, मेरी मत कम्म नहीं करा दी। मी सोचदा हा कदूं मेरा राम राजा बनग ते मी राम गी तिलक करङ। मी सूरज वंश दी परोह्ती नहीं लै दा। जिसलै ब्रह्मा मिगी परोह्त बना दे हे, मी नहीं लै दा। पर ब्रह्मा ने आखेआ हा, जा, तुगी परोह्ती स्वीकार कर, तुगी भगवान गी तिलक करने दा मौका मिलेगा। पर प्रभु, गुरु वशिष्ठ आखा दे, भरत, मिगी राम गी तिलक करने दा मौका नहीं मिलेआ। मी वृद्ध होई, मेरी मत कम्म करना छोड़ी। सच गै तू मिगी आखा दा कि गुरु जी, तुस वृद्ध होई ओ, वाकई मी वृद्ध होई। गुरु वशिष्ठ दी अक्खियें चों छम छम अत्थरू बगन लगे। राम दा मंदा लग्गन लगी पेआ, राम दी याद आन लगी पई। भरत ने आखेआ, गुरु वशिष्ठ आखा दे, बेटा, हुन मेरी भी मत कम्म नहीं करा दी, बच्चू, हुन तूं गै दस कि केह् करना चाहिदा। जो तू दसगा, उ'ऐ धर्म होग, उ'ऐ शास्त्र होग, उ'ऐ ग्रंथ होग। भरत, तू दस। भरत आखा दा, गुरु जी, जे मेरी मन्नियै चलना ते मी पैह्ले अपने प्रभु दी दर्शन करन, मैं अपने राम दे दर्शन करङ, जित्थे भी मेरा राम हो, पैह्ले मैं दर्शन करङ। जिन्ने धड़ी मी अपने राम दे दर्शन नहीं कीते, भरत ते उसले जान औनी नहीं, ते भरत ते शरीर विच प्राण नहीं, गुरुदेव, प्राण। भरत सिर्फ मुर्दा इस समें। मेरे शरीर विच प्राण उसे गुरुदेव आई सकदे जिसले मैं अपने राम दे दर्शन करूंगा। हे गुरुदेव, मी प्रजा गी मूंह दस्सने दे लायक नहीं रेह्दा। प्रभु, तुस आखा दे ओ मी राजा बनां, प्रभु, दुनिया ते मेरे अल दिक्खियै थुकदी ऐ। मी कोदे कोदे मूंह बंद करङ? कुसी कुसी मी अपनी सफाइयां दस्सङ? इस करियै मी अपना, मेरा राम भगवान ऐ, मिगी पता कि मेरा भगवान पापियें गी बख्शी ओड़दा ऐ। मी भगवान दी शरण च जांग, अपने भगवान दे चरणें च बेहियै रोंग, मेरा प्रभु मिगी पापिया गी बख्शी ओड़ग। हुन मिगी भगवान दे सिवा कोई नहीं बख्शने आह्ला, कोई नहीं बख्शने आह्ला। गुरुदेव, मिगी आज्ञा देओ कि मैं चित्रकूट जाइयै अपने राम दे दर्शन करां। बस, मैं राम कोलों माफी मंगां। जिसले भरत ने इन्नी गल्ल आखी, गुरु वशिष्ठ ने ताड़ी मारी ओड़ी, उन्नै आखेआ, "वाह, भगत होवे ते तेरे जैसा होवे, संत होवे ते तेरे जैसा होवे भरत, तेरे जैसा दुनिया गी ना कोई संत मिलग, ना कोई भगत मिलग, जिदा राम दे दर्शनें बगैरा गुजारा नहीं।" भरत दा गुजारा नहीं। अयोध्या दा राज मिला, जिस राज गी इंद्र तरसदा ऐ। एह् भरत दी जेह्ड़ी कथा ना, भरत दा प्रेम गोपियें दे प्रेम कोलू भी ज्यादा ऐ। भरत प्रेम दी जेह्ड़ा कथा सुनदा ऐ, ओह्दे ढिड्डा च मैल नहीं रौंह्दी, ढिड्ड साफ होई जंदा। मैं दिक्खी लैओ, 5 दिन ऐनक नहीं पाई, पर अज्ज मैं ऐनक की पाई? कि मिगी पता है कि भरत दी कथा होनी है। जिसले भरत दी कथा चली, अत्थरू बगने न, ते मैं अत्थरू चोरी चोरी बगाई लैंग, ऐनका दे विच बगाई लैंग। भरत दी कथा सुनदे ऐसा होई गै नहीं सकदा कि कुसा दे अत्थरू नहीं बगन। आह, बड़ी सुंदर कथा महाराज। भरत दा प्रेम दिक्खियो। इस करियै मैं ऐनक पाई लेई कि अत्थरू कुसै गी लब्भन। पर इक दिन माता इक कथा च बैठी दी, कालियां ऐनकां पाइयै, बुड्ढी। मैं आखेआ, "मां, मी ते ऐनक तां पान्ना भी जिस दिन कोई उ'ऐ लेई भगता दी कथा करनी होंदी ते मिगी रोन आंदा ते मैं ऐनक पाई लैन्ना। जिसलै भगत दी कथा करना ते तू कैह्दे लेई पाई लेई?" आखन लगी, "मी सौना होंदा कथा च।" ते मी तां ऐनक पाइयै आया कि मी सुत्ती दी रवां, कोई दिक्खे नहीं भई सुत्ती दी ऐ। दस, केइयें सौने लेई ऐनकां पाई दी। ऐनकें च लब्भी। उस्सा मौके गुरु वशिष्ठ आखन लगे, "सारी अयोध्या जाना चांह्दी ऐ राम दे दर्शन करने लेई। सारी अयोध्या जेह्ड़ी अंदर बड़ी बड़ी रोआ दी ऐ, लोक अंदरें बड़ी बड़ी रोंदे न, लोकें गी बाहर राम नहीं लभदा, राम नहीं लभदा। इ'नें गलियें बिच राम फिरदे हे, लोक दिक्खी दिक्खियै खुश होंदे हे। जदुआं दे इ'नें अयोध्या दी गलियें च राम फिरना बंद करियै ते लोक अंदरें बड़ियै सप्पी सप्पियै रोंदे न।" भरत, साधु ओह् होंदा ऐ जेह्ड़ा आपूं राम दे दर्शन करे, अपने कन्नै सारी दुनिया गी दर्शन कराए। भरत ने आखेआ, "फिर त्यार होई जाओ जिन्न जिन्न राम दे दर्शन करने।" सारी अयोध्या त्यार होई, पूरी अयोध्या। पूरी अयोध्या बिच खुशी दी लैह्र आई गेई भी अज्ज असें राम दे दर्शन करन जाना ऐ। सज्जनो, संत जेह्ड़ा होंदा ना, भरत संत है ना, संत कल्ला दर्शन नहीं करदा, संत अपने कन्नै दुनिया गी भी भगवान दे दर्शन करवांदा। भरत ने सोचेआ, जि'यां मी दर्शन करना चाहना, इ'यां लोक भी चांह्दे न। सारी अयोध्या त्यार होई, पूरी अयोध्या च खुशी दी लैह्र आई गेई कि सवेरे राम दे दर्शन करन जाना ऐ। सब दुनिया रथ सजन लगी पे, सारियां माता, सारे बजुर्ग, गुरु वशिष्ठ, माता अरुंधति, कुशल्या, सुमित्रा, सारियां भरत गी आशीर्वाद देन लगी पेइयां। संत ओह् होंदा जेह्ड़ा दुनिया दे आशीर्वाद लै। आशीर्वाद कट्ठे करो, बद दुआ कट्ठियां नहीं करो। भरत गी पूरी अयोध्या ने आशीर्वाद दित्ता। केइयें दे कर्में च गै बद दुआ होंदी। त्यार होई गेई, पूरी अयोध्या त्यार होई गेई चित्रकूट भगवान दे दर्शन करने। बाकी कथा हुन तुसें कल सनागी। भरत दा मिलन राम कन्नै, आहा, भरत मलाप, राम कन्नै मलाप। इक भगत भगवान दा मलाप कि'यां होंदा ऐ, कल कथा सनागे तुसें। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। कथा दे बस तिन्न गै दिन रेही गे। हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद प्रसाद खाओ। हरि ओम। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। दुख कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरी, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी, तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा, ये आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्म तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, मेरे से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित। शिवानंद स्वामी। जय हरि हर स्वामी वनवास फल पावे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय जगदीश हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय।